सा भेंट है बाबा। मन पूरा जीवन आजीवन सम्मान करत हैं तो और एगो ई भेंट है चिन्हा रूपे, चूंकि काम आपने मन इतना कर हैं तो। बहुत सारा किताब तो लिखी, लेकिन एगो बियाह नागपुरी कर बियाह गीत देवत ही, जेकर में पारंपरिक जते सदान समुदाय में राग मन प्रचलित है, जे माय बहन मन गावे ना, से कर संकलन है सर। चलो चलो, बहुत बढ़िया। चलो, ये चीज बरकरार रहो, ये जुनून राग बरकरार रहो, और इस समाज में जाए के ये चीज और प्रभाव डाले सबको, एक मन के अपन बटे खींच के किताब खींचो और आगे खींचो और करतूती खींचो और आगे बढ़ाए आदमी, ई बटे मन के रुझान आओ, इकर से मन के शिक्षा मिलो। चलो अब जैसे जब राजा मैंने स्टार्ट करत रहे तो उस समय वाला। जोहार, नमस्कार। नागपुरी गोट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हैं। तो चलो फिर से हमरे एक नया पॉडकास्ट, नया बातचीत, नया गोठ में उपस्थित हुई ही और आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाई ल जे नागपुरी गीत संगीत के जियना, नागपुरी गीत संगीत उनकर परिवार में रचल बसल है। नागपुरी गीत संगीत के लेके हजारों मंच में अपन प्रस्तुति दे हैं, भारत कर कोना कोना में घूम हैं, नागपुरी गीत संगीत के आगे बढ़ाए हैं। कश्मीर खाली छोड़ के बाकी देश कर हर एक कोना में इनकर कार्यक्रम करतुती बोल है। देश तो देश, विदेश में भी, अफ्रीका तक भी, फ्रांस तक में इनकर कार्यक्रम कर बोलबाला रही है। वादक हैं, गायक हैं, लेखक भी हैं, कवि हैं, बहुत सारा गीत मन कर रचना कर रहे हैं, पारंपरिक गीत संगीत कर रचना कर रहे हैं। पारंपरिक गीत संगीत कर जे दौर रहे, एक समय बहुत तीव्र दौर रहे, ओ बेरा ई बहुत सारा कैसेट में संगत रूप में गायक मन संगे काम कर रहे हैं। बहुत सारा इनकर अचीवमेंट है, बहुत जगह सम्मान भी भेटा है भारत सरकार से, राज्य सरकार से और सामाजिक संस्थान बट से। तो चलो आज हम ऐसने कवि, कलाकार, वादक, गायक से भेंट करवाई ला और चलो आपने मन के भेंट करवाई ला शिव शंकर महली से। बाबा आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार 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 जोहार। आपने कैसन है? एखन तो बहुत बढ़िया ही। चलो भगवान कर माया से रावरिन कर हौसला बुलंदी कर जे प्रेम मिले कर से बेस लागत है और बेस रही ले। चलो हमरे भी कल्पना करीला और हमेशा ये दुआ करील ईश्वर से कि आपने स्वस्थ रहें, कुशल मंगल रहें। हमरे बातचीत करब बाबा, ओकर से पहले चाहिए चूँकि हमरे का झारखंड में एक परंपरा है कि हमरे गीत संगीत कहूँ भी शुरू करीला तो माए सरस्वती की याद करीला या चाहे अखरा घुसीला तो अखरा देवता या धरती माए के हमरे थोड़ा वंदन करीला। और आपने कर तो कहे के नखे, हम अपने से बहुत सारा चीज़ के सीख ही जानी ला, तो सेल हम चाहे कि एक छोटा सा अखरा वंदन से हमरे शुरू करब बातचीत के। तो ले सबकर से पहले हम झारखंडी दर्शक मन के जोहार करीला, नमस्कार करीला, नमस्कार करीला, नमस्कार करीला। और बहुत सुंदर गोठ के एखन हम इनकर जुगेत महतो भाई गोठियात हैं और ई मौका दिलाए कि पारंपरिक गाना बजाना नाचना इकर जानकारी सब कोई के मिले या जे हमिन कर भीतरे जे छिपल है से के उजागर करे ले ये जे प्रयास करत है ई सराहनीय है। तो ले अब हमिन जे अखरा में चढ़त रही, मंच में चढ़त रही या उकर पहले हमनी के गोहरात रही। हम्म हम्म ई चीज कर एक दौर रहे, तो कैसे हमने शुरुआत करत रही, उकर शुरुआत है। तो सबकर से पहले हम गणेश वंदना करीला। हाँ हाँ और ई गणेश वंदना हम इनकर महाकवि घासीराम बाबा कर रचित है। तो ले राग दोहरी डमकच में एक गणेश वंदना राव इनके पेश करत थी। श्री गणपति गजा बदना उदार हो, श्री गणपति गजा बदना उदार हो, चरण पंकज रज बंदहु बारे बार, करुणा करु हम निपट गंवार, करुणा करु हरु उदय अंधकार, करुणा करु। कंठे अगरे गिरा ज्ञान अगार हो, कंठे अगरे गिरा ज्ञान अगार हो, जी भय धरे मम बसु वेद चार, करुणा करु हरु उर अंधकार, करुणा करु हम निपट गंवार, करुणा करु। तो इस तरीका से ये दू कड़ी बाबा घासीराम कर स्वरचित गणेश वंदना राग दोहरी डमकच नागपुरी में राम के सुनाली। चलो, बहुत बहुत धन्यवाद कि आपने कहीं भी हमरे कर एक शुरुआत जे होएला, चूँकि ईश्वरीय भजन से जब शुरू होएला, चाहे ईश्वर कर जब हमरे नाम लेविल, तो कोई भी काम जे रुकावट भी है तो सफल हो जाएला। बातचीत शुरू करा थी सर, और बातचीत और करे से पहले अब आपने से हम एक छोटा सा परिचय जाने के चाहिए, चूँकि वादक मन के बहुत कम आदमी जाने ना। गायक मन के तो सब जाने ना, अभिनेता मन के सब जाने, लेकिन वो पर्दा कर पीछे काम करे वाले के बहुत कम जाने ना। और आपने मन तो मैक्सिमम पर्दा कर पीछे से काम करे ना। अगर आपने मन काम नहीं कर तो शायद वो संगीत पूरा नहीं होगी। तो आपने से चाहे कि एक छोटा सा आपने कर परिचय दर्शक मन के, देखे वाले के आपने के बारे में जान में बहुत नहीं जाने ना, से मन के आपने कर जन्म, आपने कर जे पारिवारिक जे पृष्ठभूमि है, से के छोटा सा एगो परिचय के रूप में। तो सबकर से पहले तो हम रावण के बताए चाहिए कि हम पुरखा के बता थी पहले। हम इनके पुरखा रहे ये विकट कलाकार रहे, कलाकार रहे, वो नर्तक, गायक, वादक तीनों रहे। ढाक, नगाड़ा, ढोलक, मांदर सारा चीज़ कर जानकार उ रहे और नर्तक रहे और उ मने मेला जतरा उ पहर में जाए के नाचत गावत बजात रहे। उनकर नाम रहे भैरव भगत। अच्छा, ये आपने कर आजा रहे? आजा रहे। और उ विकट कलाकार रहे। उकर बाद में हमनी कर बाबूजी होले अनिरुद्ध मोहली। हमार माता का नाम रहलक सधन देवी। और उकर में एगो चीज छूटा थे, आजी के नाम पदुम देवी। और हम कर जे पत्नी हैं वो श्रीमती शांति देवी। और उकर बाद में जे हम इनकर जे हमर भाई जे है, वो भी बहुत बड़ा कलाकार है। उ हमके ऐसा साथ दिलक है, ऐसा साथ दिलक है कि जैसे बोल जे है, बत्ती जे है, दू फेज कर बिना नहीं झेल सकेला, तो से लखे हमके उ साथ दिलक। राम प्रसाद। राम प्रसाद महली। महली। तो उ भी ई पारिवारिक हो गया, अपने कर गांव घर कर भी एक छोटा सा। तो गांव है के दक्षिणी कोयल नदी के किनारे एड़चोरो गांव का नाम है के उकर पोस्ट ऑफिस बरसा है। पहले थाना रातू रहे, लेकिन एखन फिलहाल नगड़ी हो गेलक और जिला रांची है और एखन फिलहाल झारखंड राज्य के हम निवासी बन जाए। निवासी बन गेली है। चलो बहुत बहुत धन्यवाद कि आपने एक छोटा सा में कि बहुत कैसन है जे आपने के देख तो आपने कर गीत संगीत के सुन है लेकिन देख नहीं हो पाए। बहुत ऐसन भी आपने कर जे कला है से के देख नहीं हो पाए लेकिन सुन तो हो पाए, बहुत ऐसन है। बातचीत आगे करीला, आगे बातचीत कर और करीला। पारंपरिक गीत संगीत बटे जब आपने आले, आपने बताले कि आजा बाप मन गावत रहे, नाचत रहे, बजात रहे, आपने कब उ बटे आले और उ बेरा आपने कर उम्र कितना रहे होई? तो उपहर में हम तो छोटे रही, लेकिन जे दादू जे रहे भैरव भगत, बाबा मन जे रहे कलाकार रहे, तो उ मन कर जब गात गीत नाच बाजा के देखत रही तो छोटके से हमर रुझान उ बटे गेलक। अच्छा। तो छोटके से गेलक, लेकिन विशेष करके 11 बरस कर उम्र से हम नाचे गावे बजाए बटे चल गए। ढल गेली। तो उस समय में हम इनकर घर में विकट नर्तक, अच्छा, गायक और वादक और लेखक स्वर्गीय भरत नायक जे हैं, हाँ। वो बराबर आवत रहे। अच्छा। और वो नचनी नाच जे के एखन कली कहे ना, हाँ, हाँ। उनकर बहुत बड़का उस्ताद रहे। अच्छा। नर्तक रहे और उनकर एक नर्तकी रहे, उनकर संगे वो आवत रहे। और घर में भी वो प्रैक्टिस चलत रहे होई? घर में नहीं, गांव में चलत रहे। हाँ, हाँ। गांव में प्रैक्टिस चलत रहे। उ छऊ नाच के नचुआत रहे, पैका नाच के नचुआत रहे, घोड़ा नाच के नचुआत रहे और नचनी नाच कर तरह तरह कर पारंपरिक हमिन कर जे गीत संगीत है उकर नाचा बजा कर वहाँ धूम मचल रहत रहे। तो वहाँ जात रही तो हमरो मन लागलक कि भाई गीत संगीत के अपनाए के चाही, या उ के बेस लागलक हमके और बटे हम रम गेली। रम गेले और ओहे बटे ओहे चल बटे गए। चल अच्छा, गेली। जब गीत संगीत बटे आपने गेले तो पढ़ाई लिखाई होलक कि ऐसे ही छूट गेलक? नहीं, पढ़ाई लिखाई चालू रहे। अच्छा। चालू रहे। गांव कर एक सरकारी स्कूल है, हाँ हाँ बुनियादी विद्यालय एड़चोरो। अच्छा। तो वहाँ से हमार पढ़ाई शुरू हलक और उकर बाद में फिर जाके एक मिशन स्कूल है, संत जोसेफ मध्य विद्यालय पतराचौली, अच्छा, नगरी, उकर में शिक्षा हासिल कर ली। उकर बाद में हम सीधे चल गेली रांची। उकर बाद में अथी मरवाड़ी कॉलेज, वहाँ पर जाके पढ़ाई हमर होलक। उकर बाद हुए से फिर नाच गान तो चलते रहे, कते चलते तक रहे। पढ़ाई होलक? हमर बीए समकक्ष। अच्छा, वो मेरा का सब्जेक्ट लेके पढ़ रहे हैं अपने? हमर कॉमर्स रहे। अच्छा, कॉमर्स और एक तो बिजनेस बटे और इन्हें गीत संगीत। गीत संगीत बटे। बहुत सुंदर मिला के चल रहे हैं आपने। हाँ। अच्छा, बातचीत करते आगे बढ़ा। एगो चूंकि ढोल भी आपने के सामने, आपने ढोल मांदर ढाक मतलब झारखंड कर पारंपरिक जितना वाद्य यंत्र सब बजाए ना आपने? हाँ हाँ। हर वाद्य यंत्र तो, हाँ, बजाए। तो ढाक, सबसे ज्यादा आपने के कौन बेस लागल बजाए में? ऐसा रहे, गांव में छऊ नाच कर पूरा टीम हमरे बनाए रही। अच्छा। और ई टीम जे मंडा होएला, हाँ, हाँ। भोला बाबा कर जे हाँ। मंडा वाला आइग में घुसे वाला, हाँ हाँ सेकर में हमार गांव में पूरा टीम बनल रहे छऊ नाच कर। अच्छा। तो उकर में विशेष करके हम वादक रही, हाँ हाँ ढोल वादक। अच्छा। हमार भाई ढोल वादक रहे, नगड़ा वादक, मतलब जोन जगह जोन कमी होलक। हाँ, से अगर उन उ ढोल बजाते तो हम मादर बजाती, नगड़ा बजाती, हम नगड़ा बजाती तो उ ढोलक बजाते, मतलब जोन जगह जोन कमी आ गेलक सेकर में आपने घुस सेकर में घुस जात रही कि भाई उ कोनो जैसे तरीका आलू आलू तियन जैसन, आलू तियन गोभी संगे भी जाए मटर संगे जाते तो सबका खाते। हाँ हाँ, तो से लके उस तरीका से होत है। अगर मान लो उ जगह सहनाई कर जरूरत पड़ला, जरूरत पड़ गई तो सहनाई में भी हेल गेली। हाँ। अगर बांसुरी के दरकार होलक तो बांसुरी में हेल गेली। अच्छा। गायक के दरकार होलक तो गायक में हेल गेली। मतलब जोन जगह कमी बुझाला कि ई जगह कमी होत है, या नाच में अगर कमी बुझात है हाँ। तो फिर नाच में हेल गेली। हाँ। तो सबकर से पहले हम के गणेश बंद गणेश जी कर अथी जब ताल होत रहे ताल गणेश होत ताल रहे, जब गणेश शुरू ताल, तो सुपर हमके गणेश कर मुखौटा पिंधाए के हमके गणेश कर नृत्य भी करवा नृत्य करात रहे। अच्छा। और से पहर से बेस लागत रहे कि छुआ रही। हाँ। तो पैसा मन में टांगत रहे, छुआ नाचत है कही के। हाँ। तो और रीझ बढ़ते चल गेलक आदमी का जे प्यार बढ़े ने। हाँ, हाँ। तो उकर से और उमंग हो जाए, अरे हमके तो कचिया मिलत है। हाँ हाँ। तो ये वाला हिसाब में। अच्छा, ये छऊ नृत्य में जो गणेश कर वंदना है ताल है उके एक बार बजा दो सर। हाँ। चूंकि हाँ तो ठीक है। तो अब ले उपहार हमनी कर गणेश जी कर वंदना में हाँ, हाँ। कैसन हमनी करत रही, उकर ताल का रहे और उकर राग हमनी कैसन लेवत रही। उकर राग रहे सो की बहाना आगे सिंदूरा बरना रंगे, मूसो की बहाना आगे सिंदूरा बदना रंगे, सकल सिद्धि को दाता होवे गौरी के नंदना हो। ओकर बाद में इकर मूल ताल जे रहत रहे से पहर में अब इकर राग बदल जात रहे। अच्छा, जे पहर ताल बाजी से पहर। हाँ, कैसे वो बाजत रहे? ई छहक रहे। हाँ हाँ, नृत्य कर जे निकलत है गणेश जी, हाँ, निकलत गणेश है, जी निकलत है, निकलत है से पहर कर रहे ही। अच्छा अच्छा। तो अब मूल ताल में जे आवत है हाँ, गणेश जी अब कैसे, हाँ, मतलब एकदम पूरा चलत उनकर छहक देख ले बुझात रहे। हाँ, हाँ। हमर घर रोआ खड़ा हो जात है, अच्छा। उ याद हो जात है ओह कैसन रहे। हाँ तो मूसो की बहाना अंगे सिंदूरा दाना रंगे, मूसा की बहाना अंगे सिंदूरा दाना रंगे, सकल सिद्धि के दाता होवे गौरी के दाना हो। तो ई रहे गणेश जी कर जो ताल है जे शुरू में जब घुसत रहे तब शुरू में घुसत रहे से पहर कर, तो इनकर संग में शिव परिवार कर जे है सब सदस्य मने एंट्री करत रहे, एंट्री करत रहे। उनकर राग भी अलग है, उनकर ताल अलग है, उनकर भोला बाबा कर जे भोला बाबा निकलत रहे, माँ पार्वती निकलत हैं, और उमन जब निकलत रहे तो अथी गणेश जी कर जे भाई है हाँ, स्कंद, हाँ हाँ मतलब कार्तिक, हाँ हाँ कार्तिक है वो निकलत है। सब कोई कर अपन अपन छहक है, अपन अपन ताल है। तो उकर ताल इकरे में बाजत रहे कि कुछ नहीं अलग नहीं है? उकर अलग है कि उके भी सब थोड़ा कोई थोड़ा कर छहक अलग है। इकर बाद में अथी ई जब गणेश जी निकलल है हाँ। तब कार्तिक निकलत रहे। हाँ, कार्तिक। लेकिन कार्तिक निकले कर पहले गणेश जी कर आरती जे होत रहे, हाँ हाँ, जो महिला मन निकलत रहे, छुआ मन निकलत है, हाँ। तो उ मन जाए के उनके आराधना करत है, पूजा करत है। हाँ। से पहर कर ताल कैसन बाजत है। हाँ हाँ। गणेश जी के पूजा करके जे महिला मन है, हाँ, हाँ। मने फिर जाके साइड में हो जात रहे। अच्छा। तब कार्तिक निकला भाई, उनकर भाई है कहे, हाँ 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 जे पूरा देवता मन के सेनापति है कहे, हाँ हाँ वो निकलत है। हाँ। तब उनका फिर रागनी अलग है, उनकर ताल अलग है, उनकर अपन छहक अलग है। हाँ हाँ बेंजूर में चढ़ के निकलत चढ़ के आवत है, हाँ। हाँ, गणेश जी तो अपन मूसा कर वाहन मूसा के है। हाँ, वाहन है, हाँ। और वो गणेश जी सर, वो आवत है, कार्तिक। कार्तिक आवत है। हाँ। तो कार्तिक जी कर अलग उनकर ताल है। कैसे है सर? इकर में है तो इस टाइप से उनकर जो अपन छवि उनकर हाँ। है। उनकर बाद में हम इनकर बाबा भोलेनाथ आवत रहे। हाँ हाँ तो उनकर जो छवि है एकदम पूरा तांडव नृत्य हाँ, कर- तांडव वाला ताल, चलते, हाँ। ताल भी एकदम उनकर हाँ। एकदम है एकदम हाँ। उनकर आप ताल कैसन रहत रहे। हाँ तो उनकर जब रहे एकदम तांडव वाला जे- एकदम रेल देवो एकदम जे आवी सके आफत कर देवो, उनकर तांडव नृत्य कर जे उनकर अपन जे आधार है कह सके से जे एकदम शिव रहे, जी कर आफत कर दे रहे। लास्ट में माँ दुर्गा आवत रहे, धीरे से आवत है। तो अब सब कोई आ गए, जितना परिवार है सब कोई जमा हो गए। हाँ। जमा होल के बाद में बस इकर अब सब कोई के देख लेना, अब सब कोई के आशीर्वाद देना, हाँ। ओकर बादे फिर चल गए। चल गए। अच्छा। तो माँ दुर्गा के संग शेर भी रहत रहे। अच्छा। शेर तो रहना जरूरी है। हाँ हाँ भोला बाबा के संगे बसहा बादशाह बैल है, बैल हैं। हाँ हाँ सब कोई के वाहन अपन अपन हाँ, हाँ। है। ओकर बादे धीरे धीरे अब निकलत है हाँ। सब कोई। निकल गए, सब निकल गए। ई पूरा छऊ कर ई छऊ कर रहे। अच्छा सर, ये जो छऊ नृत्य है हमरे के छोटा नागपुर क्षेत्र में, एक तो अलग अलग क्षेत्र में बहुत सारा प्रसिद्ध है, लेकिन हम बचपन में भी हमने देखी ले कि हमरे के गांव घर में भी सब चलत रहे, लेकिन एखन मूल रूप से देखल जाए तो जे हमरे के छोटा नागपुर क्षेत्र कर जे पश्चिमी क्षेत्र में जे है, क्षेत्र में जे है हुने अब ई जे छऊ नृत्य कर जे परंपरा है, जेकर में गणेश जी हैं, कार्तिकेय हैं, माँ दुर्गा है, शिव जी कर जे तांडव आपने इतना सुंदर सुंदर राग कर ताल आपने दिले, ई अब नहीं देखे के लिए मिलेला। एकर का कारण है? ओकर कारण है कि अब धीरे धीरे विशेष करके अभी मांग करत है पेट, हम्म हम्म काहे कि ई रिहर्सल खोजेला, हाँ हाँ प्रैक्टिस खोजेला। रोज दिन अगर ओकर नहीं अथी सीखबाएं, रोज दिन रिहर्सल नहीं करवाएं, तब तक इके आदमी पकड़े के नहीं पा रही। हाँ हाँ ओकर राग के, ताल के, बाजा के, नाचा के, ओकर मुद्रा के। हम्म हम्म काहे कि देखो, हमनी के नाच गान बाजा में 9 तरह कर भाव है। तो छऊ में भी अपन अपन भाव है। जैसे एखन हमनी के गणेश जी के में कहली तो ओकर में पूजा करे जात है। तो पूजा तो करके सन, हाँ। आराधना करत है, ईश्वर से प्रार्थना करत है, भक्ति कर भक्ति कर भावना अपन हृदय लेके से, चलत है। हाँ, उजागर करत है, उनके आराधना करत है। तो उस तरीका से जे अपन मन का सोच है उके इच्छा पूरा करे ले प्रार्थना करत हैं, तो करत है, तो ऊ चीज़ होत है। लेकिन मेन बात हो जाते है, अब धीरे धीरे हम इनके परंपरा के उ सबके छोड़ते जात हैं, काहे कि इकर में रोजगार के कमी होवत है। हम्म हम्म हाँ, कल की रोज जे सीखा थे, अगर सीखा थे तो मान लो कोई रोजगार नहीं रही तो फिर वो काले काले सीखी। सीखी। और एक बात रहे कि हमनी छुआ पहर में हम्म हम्म जब रिझत रही हम्म हम्म तो एखन के छुआ मने के साँझ पहर पढ़े के समय है। हाँ हाँ और उस समय हमने भात खाली, बियारी खाली और तुरंत सीखेल जाती। सीखे ले जाती, तो ऊ पहर में समय बर्बाद होत है। हाँ हाँ समय बर्बाद होते, लेकिन हम इनके जुनून रहे और जुनून रहे और पढ़ाई करो सर माहौल भी नहीं रहे। माहौल भी नहीं रहे। एखन तक अगर कोई सीखे जाते हो गार्जियन भी कहे, अरे तो एक पढ़े लिखे के छोड़ के का करत का है? करे जाते। हाँ, तो बात ई भी- चीज के प्रभाव होते छुआ मन में, लेकिन उसल हम इन पहर में नहीं रहे। हम्म हम्म हमनी समय निकलाए के भीसरिया पढ़त रही। उन्हें 12 बजे रात तक जाग ली हाँ हाँ नाचे गावे के बजाए के में, लेकिन फिर हमने 4 बजे उठ गेली। आ फिर पढ़ाई शुरू करत थी। हाँ हाँ बिहान 1 घंटा 1.5 घंटा तक ई जे क्षतिपूर्ति करत थी, बिहारी पहर जे साँझ पहर पढ़े के रहे, से के हमने भिनसरिया पहर पढ़त रही। तो से लखे इस तरीका से है। तो एक तरह से कहब तो हमार जीवन में, हमार उम्र में आधा दिन और आधा रात रहे के चाही। हाँ हाँ लेकिन हमारे लिए 4 आना रात रहे। मतलब बहुत कम सुते कर मौका मिले। बहुत कम सुते कर मौका मिलक, इसलिए कि हमनी कर जुनी रीझ बटे भी रहे और पढ़े के बटे भी रहे। हाँ हाँ अच्छा, ये जखन जे आपने ताल बजाला, जे छऊ कर ताल जे है, खास करके नागपुरी क्षेत्र कर बहुत प्रसिद्ध है। और बटक तो और है वो तो छऊ कर अपन अलग, अपन कर राज लेकिन नागपुरी क्षेत्र कर ही एखन जे आपने बजात है, इसन बजाए वाला और कोई एखन है इसन की आपने बजाए ना? ईसन है, एक ठो हमार भाई है राम प्रसाद राम माली। प्रसाद माली, हाँ। हमर छऊ में एक ठो खन या चढ़ी मता मनातू में दीनबंधु ठाकुर। दीनबंधु ठाकुर। वो हम इनका समय उनकर गांव में भी छऊ कर एगो टीम रहे। हाँ हाँ उ जात रहे। हमनी बटे एक तरह से छऊ जैसे बंगाल बटे चले ले घर, चले ले घर गांव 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 में। गांव चले, उहे लगे इहो बटे रहे। लेकिन आर्थिक स्रोत नहीं होए के चलते सब विलुप्त हो होते गेलै। चलते गेलक। ओकर टीम कर जितना भी प्लेयर रहे, जितना भी कलाकार मन रहे, से मन बिछड़ते चलि गेलै। हाँ, रोजगार न रोजगार न खे और उतना समय न खे अथी करे कर सीखे कर। सीखे कर समय नहीं रहलक। और दूसरा बात कि अगर कोनो गांव में जाबो करत है तो मुश्किल से 2-4-10 रुपया मिल जाते तो ओकर से कोई घर तो चली नहीं। चली नहीं। और एकर में बहुत लंबा हाँ, और एखन कर हिसाब से, पहिलका हिसाब से एखन कर समय बदल गेलै। समय बदलि गेलक, पहिरनावा ओढ़ावा बदलि गेलक, हमनी कर जरूरत कर सामान बदलि गेलक, घर दुरा कर रंग रवाइश बदलि गेलै। रंग रवाइश बदलि गेल। ऊपर हमनी कर खपरा कर घर में रहे, माटी कर घर में। अब सब कर घर में मोटरसाइकिल जितना भी है, मारुति, सब चीज़ कर सुविधा चाहिए। अगर सुविधा न खे तो राउर गड़बड़ है। राउर के घरे जगह रह कर सुविधा अगर ना खे तो बाहर तो कैसे जाब? पढ़े ले गाँव बहिर में सुविधा न खे, पढ़े के लिए दूर बाहरे जाए के पड़ेला। कर ले हमके साधन कर भी दरकार अगर है। सर अगर देखल जाए, अगर जे पारंपरिक जैसा जैसन छऊ नृत्य कर ही ई नागपुर, छोटा नागपुर क्षेत्र कर है, अगर सरकार के बट से चाहे कोई सामाजिक संस्था बट से अगर एकर संरक्षण करल जाए तो हमके लागेला कि आवे वाला ले हमरे कर जो पीढ़ी है सके बहुत छुआ मन के रोजगार मिल जाए। अगर सरकार चाहे कोई सामाजिक संस्था के गोद लेवत है तो एक रोजगार भी भेटा जाए और जे यहाँ कर जे कल्चर है, परंपरा है, से भी पाई जाए। कैसन कहना आपने? हमनी कर वह सोच है। अच्छा। हमिन कर अगर कहब तो पूरा उम्र बीत गेलक। हमार पुरखा कलाकार मन जे रहे, हमनी कर अगुआ जे रहे, हमिन कर जे पथ प्रदर्शक रहे, नाचा गाना बजाए वाला हाँ हाँ कलाकार मने उमन गुजर गेले। हाँ हाँ और तनिकुन व्यथा बहुत खराब लागेला उ दिन के याद करी ले, तो इसलिए खराब लागेला कि सारंगी वादक स्वर्गीय देवी शरण मलार जे रहे, कवि सम्मेलन जब होत रहे तो जात रहे, तो उ तो संगीतकार रहे, सारंगी वादक रहे, ढोल वादक रहे, करा वादक रहे, टोहिला वादक रहे, बांसुरी वादक रहे, सब कोई जात रहे, फिर गायक रहे, नर्तक रहे। तो उ मन के जब एक जगह जमाड़ा होत रहे तो उ मन के पैसा नहीं भेटात रहे, बहुत कम। उस समय में 100-150 बहुत रहे, उतने कुछ भेटात रहे। तो उ जात रहे सारंगी बजाए तो भाड़ा नहीं रहत रहे, कम गाड़ी भी रहे। हाँ, हाँ। अपन निजी गाड़ी तो रहे है रहे नहीं। हाँ। और जब कम गाड़ी रहे तो मन के 50 रुपया, 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया भाड़ा लागत रहे, लेकिन उमन जगह 10 रुपया नहीं रहत रहे। उकर नतीजा का होत रहे कि उमन अपन खाए के थारी जो है कसा डोभा थारी उके बांधा करत रहे कि भैया आज जे प्रोग्राम जात हियो और अगर वहाँ से मिल जाते तो आए के हमर डुबा के घुरा लो, छोड़ाए लेबो, हम ले बांधा में धर ले। और ऐसा होत रहे कि कभी कभी वो पैसा नहीं मिलत है और नहीं मिलत है और डुबा के राख दिले है बांधा में, तो मान लो कि नहीं मिलत है तो 10 रुपया के चलते उनकर खाए थारी डुबा बंधे रह गेल, डूब डूब गेलक। गेलक। तो उसन कर करके उमन कर रहे और यहाँ तक नौबत आ रहे हमनी के सामने से रही अपन साइकिल एक ठो रहे, साइकिलों के बंधा कर रहे, वो डूब गेलक। अच्छा। तो इस तरीका से करके बहुत ऐसा कलाकार रहे, जात रहे, लेकिन संगीत में उमन कर रमल रहे तो मन नहीं मानत रहे, मन नहीं मानत रहे, चल जात रहे। तो वह सब चीज़ के देख के बहुत ऐसा हमनी कर उत्तराधिकारी छुआ मन जो है उमन भी देख लें तो ओहो मन के सोच होला कि ओ हमनियो अगर चल जाब, रोजगार का साधन नहीं रही, 2 पैसा नहीं मिली तो बेड़ा जाई, पढ़ना लिखना जरूरी है। एखन कर दौर ऐसा आ गया, आधुनिक युग राउरिन कर जमाना ऐसा आलक। हाँ, कि हर सुविधा चाहिए चाहिए। हाँ, और अगर नखे तो राउर समाज में भी कोई पूछ नखे। हाँ बिल्कुल बिल्कुल, समाज में पूछ नखे, राउर समाज के लिए कोनो नहीं कर सकत ही, गाँव कर लिए, पंचायत कर लिए, या देश कर लिए, या राज्य कर लिए, कोनो नहीं कर सकत ही। राउर के कुछ भी हालत से राउर जगन रोजगार होए, रोजगार होए चाहिए, पैसा होए चाहिए। और यही कारण है कि जो पारंपरिक कला मन है से मन धीरे धीरे विलुप्ति कर कगार में जाते। ठीक है, कोई दिक्कत नहीं, चलेगा। ठीक है, चल रहा है, ठीक है ना? चलो, बातचीत ठीक ठाक हो रहा है? ठीक है। कैसा ठीक बुझा है? नहीं पानी पीबे का? नहीं नहीं, पसीना उसीना होता हाँ। देखो गमछा हमर हुआ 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 गमछा हुए हो निकला निकला हुए गमछा। बातचीत ठीक हो रहा है ना? वो खराब कर रहा है का? नहीं, इसमें ज्यादा ये एंगल जो है ना ज्यादा अच्छा, मतलब ये ज्यादा अच्छा कर रहा है। तो वो कैमरा खराब कर दिया? नहीं, खराब नहीं किया है। देखो पूर्णा पूर्णा बात है। हाँ हाँ ठीक चल रहा है ना। तो बातचीत फिर आगे करी ले सर कि बहुत संघर्ष से अपने मन पारंपरिक गीत संगीत के बचाए के राइक हैं और चलते आवत हैं। अब आपने से थोड़ा सा आगे बातचीत करी ला और हम एक जाने चाहिए कि जब आपने पारंपरिक संगीत गीत संगीत के लेके चलना है, जब मंच बटे आलें तो देश कर कहाँ कहाँ गेली, देश कर कौन कौन को नाम गेली, केकर संगे गेलें और वो बेरा के सहयोग करलक। बहुत सुंदर बात के और जाने कर प्रयास कर ली और इकर माध्यम से आदमी मन के जनवाए कर भी प्रयास करत ही। ई सराहनीय बात है, भाव है और ई भाव सदा हृदय में बरकरार रहो, हम यह उम्मीद करीला और इके ई सुगंध के ई काम के और जहाँ तक पसराते जाओ उकर में पूर्ण विराम नहीं लागे के चाहिए, रिकरिंग लागे के चाहिए, मतलब बढ़ते जाओ बढ़ते जाओ बढ़ते जाओ। तो बहुत सुंदर बात कर आपने पूछ ली। तो पूछना है आपने कि देश कर कौन कौन कोना में गेलें, कैसे गेलें। तो सबकर से पहले हमिन कर नेवता मिलक हम नागपुरी कला संगम रांची। अच्छा। उनकर अध्यक्ष रहे स्वर्गीय सतदेव नारायण तिवारी। हाँ। उनकर में बुढ़िया हमनी- कर रहे वाला। हाँ, बुढ़िया कर रहे वाला, और उनकर में हमने जुड़ल रही। और उस समय में क्षितिश कुमार राय जे हैं, हाँ हाँ महामंत्री रहे, प्रमोद कुमार राय रहे, हम्म हम्म और हम इनकर जे वादक रहे वीरेंद्र नारायण तिवारी, बांसुरी वादक, सबकर से मधुर बजाए वाला, काली शंकर, लालू शंकर, मुकुंद नायक, महावीर नायक, मधु मंसूरी, ई मने रहत रहे, और जानकी देवी, जसोदा देवी, सुलोचना देवी, ई मन जाए के। अच्छा, सीता देवी कर भी नाम आवेला। सीता देवी का नाम आवेला और सुगिया बहिन जे के होत रहे, उमन भी जाए के भाग लेवत। आकाशवाणी में जे सुगिया हाँ, बहिन आवत रहे। सुगिया बहिन रहे, शिबू भाई रहे, हाँ हाँ हैं, जतरू रहे, उनका नाम माथा हमने जतरू रहे। सके सके करत तो जाए के हमनी मन भाग लेवत रही, तो भाग लेवत रही, तो हुए नागपुर कला संगम में जे पढ़ रही, तो 1986 में हम्म हम्म भारत सरकार पर से उपहर प्रधानमंत्री देश कर एखन तत्कालीन रहे राजीव गांधी उबेरा। उबेरा। तो वो हमिन कर यादगार से पहला बार पूरा भारत कर लोक कलाकार मन के, हाँ हाँ शास्त्रीय संगीत वाला मन के, पारंपरिक संगीत वालन के भी, पारंपरिक संगीत वाला मन के जमा कर लें पूरा भारत से। कोई राज्य छूटलक नहीं। तो उपहर हमनी के उपहर तो बिहार रहे, तो बिहार के भी न्योता मिललक कि भाई दिल्ली जाए के चाही हाँ, हाँ। और अपना उत्सव 1986 में भाग लेवे के चाही। तो हमिन के मौका मिललक हुआ जाए कर। हाँ हाँ तो उस समय एक तो परमिला देवी भी रहे। परमिला देवी हमिन कर संगे रहे, निकोलसन पीटर रहे, जसोदा देवी रहे और काली काली शंकर रहे, बांसुरी वादक, सारंगी वादक, और निकोलसन पीटर और वीरेंद्र नारायण तिवारी और हमर भाई राम प्रसाद महली और एक ठो रहे हमर भाई शेख कयूम अंसारी, जे एखन हम बेचारा उम्र दराज हो गेलक है। कहाँ इनकर घर है? उनकर घर है के बड़ा गाय। बड़ा गाय घर है के। तो हमनी मने चल गेली और उस समय में पूरा भारत कर कलाकार से हमनी के मिले कर मौका मिलक। लेकिन एगो चीज रहे कि पारंपरिक गीत के उपहार में नहीं बुझा लागलक, मन के नहीं बुझाए लागलक कि ओ ये लोग तो बहुत कम आदमी है, क्या करेगा हाँ हाँ ये वाला सिस्टम में। हाँ हाँ लेकिन जब पूरा भारत कर कलाकार मंच में विराजमान होला, अपन कला के प्रस्तुति कर लें, हाँ हाँ सबकर से आखिरी आखिरी में बिहार कर मौका मिललक। तो हमीन जब चढ़ली और ऊपर गायिका रहे जसोदा देवी, हाँ हाँ लेकिन हमने हार नहीं मान ली। हमार कर बिहार मतलब झारखंड कर संस्कृति कला जे इतना धनी है, इतना धनी है कि तो अब खन का कहूँ। मौका मिललक भारत में तो मिलबे करलक, लेकिन दुनिया में भी मिललक कि हमार झारखंड लखे गीत नाच और बाजा कहीं न खे। कहीं नहीं मिललक। पूरा दुनिया में न खे, इसलिए कि भारत में तो देखबे करली कि पूरा राज्य कर आए के कलाकार भाग ले उमन संगे गेली। तो अब जब हमनी मन मंच में गेली, तो उस समय जब गीत और बाजा जब चललक, तो ऐसा चललक उकर दौर कि सब मंत्र मुग्ध हो गए। जे जात रहे छोड़ छोड़ के, हाँ हाँ सीट छोड़ छोड़ के, कुर्सी छोड़ छोड़ के जाए लगले, फिर घूर के चलि आले। देखे के लिए। देखे के लिए चलि आले और देखे कर आले। ओकर बाद में दूसरा दिन फिर मौका जब मिललक, तो सब हल्ला हो गेलक कि नहीं, बिहार कर बहुत बढ़िया कर। बढ़िया करले, उके पहले हो चाही, बाद में काहे काहे के बन के देवले। मन के पहले मौका काल नहीं देवल गेलक। हम्म हम्म तो बाद ये होई के जे संचालक रहे, उनके पहले देवे के पड़ गेलक। और जब दूसरा दिन हमने मंच में अपन कला के प्रस्तुति कर ली, हाँ हाँ तो और प्रभावी रहे। और तीसरा दिन तो वंस अगेन कर मांग हो गेलक दिल्ली में, वो भी राष्ट्रीय मंच में। बार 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 बार। तब उमन के फिर काट के हाँ, हाँ। और कलाकार बन करके 50 सेकेंड 30 सेकेंड काट काट के। काट के फिर से मौका मिलक, ऐसा होलक। लेकिन इकर में हमन के जसोदा देवी कर जे आवाज रहे, ऐसा सुरीला आवाज रहे, सहनाई भी फेल रहे। अच्छा। उनकर जे आवाज रहे, हाँ हाँ आवाज में कोई मतलब घरघराहट नहीं, इतना मधुर और इतना तासी आवाज रहे कि जे हुआ कर पूरा भारत से जे आए रहे, हाँ हाँ विदेश से आए रहे, हाँ। से मने ताजुब कर लें कि ओरिजिनल आवाज में कोई भी महिला गायक जो है, हाँ हाँ गायिका जो है, हाँ हाँ वो मने ओरिजिनल आवाज में नहीं गावे ना, वो मन डुप्लीकेट आवाज में गावे ना, उके साइड के वो मन सुरीला बना है। लेकिन एकमात्र लोक गायिका हाँ जसोदा जसोदा देवी। देवी जे रहे, वो निछोना मतलब ओरिजिनल आवाज में, मतलब उमन से भी सहनाई से उनकर टासी के पार कर देवे वाला गायिका अकेले रहे। उमन फिर जाके हम इनकर जब प्रोग्राम खत्म हो गया तो फिर हमनी कर टेंट में जाके मिलने प्रधानमंत्री नहीं, जे वो जे संगीत जे ई करत रहे, ऑर्गेनाइजर जे रहे, ऑर्गेनाइजर रहे, हाँ। और जे रिकॉर्डिंग करत रहे, विदेश से आए रहे, से मन अथी कर रहे, से मन और जे दिल्ली कर जे अथी रेडियो कर जे मेन रहे, रेडियो आकाशवाणी कर जे हाँ, हाँ। रिकॉर्डर जे रहे, हाँ। उ मने ताजुब करत हैं। और उकर नतीजा होला कि हम इनके सब कोई के ले गए स्टूडियो, अच्छा दिल्ली स्टूडियो। अच्छा। और कहना कि भाई पूछे लागल कि भाई क्या चीज़ है, कैसे आप लोग ये कला जो सीखे हैं, इसका क्या रहस्य है? हाँ। विशेष करके उनकर आवाज़ के। अच्छा, जसोदा देवी। जसोदा देवी के आप लोग उनकर खान पान के आप लोग क्या खाते हैं, हाँ हाँ ये आवाज़ कैसे इतना मीठा है और ओरिजिनल आवाज़ में कैसे है जैसा गा लेते हैं। लेकिन हमने कर तो झारखंड में देखन है का मिली हम इनके कोनो दवाई बीरो कोनो जानत रही है नहीं। बहुत। और एकरे बाद से पूरा देश में घूमे कर मौका मौका मिलल। मिलक और उहे बीबीसी लंदन वाला भी आ गए। अच्छा, BBC London, हाँ, हाँ। तो उमन भी, लेकिन उमन कहला कि आप जब विदेश गेली तो ऊ पहर भी उमन चल आए रहे। अच्छा, विदेश कर कहानी हमरे इकर बात सुनम। हाँ। एगो आप फिर पैका अपने कर बहुत चलेला। हाँ, एगो पैका ताल कर बारे में थोड़ा सा चर्चा कर दो। पैका हमरे के झारखंड कर बहुत प्रसिद्ध लोक नृत्य है, जेके युद्ध नृत्य भी कहल जाएला। हमरे कर पुरखा मन जब युद्ध में जात रहे सन, मान्यता है कि उसने ड्रेस पहन के उसने तरीका से नाचे कर प्रचलन पैका नृत्य में है और उकर ताल भी उसने बाजेला। तो सर एगो ताल लिख के सुना दो। तो ताल ऐसा है और ढोलक से अगर हो जाए, ढोल हाँ, से ढोलक तो। से हो जाए तो हम ढोलक से कर देती। कर तो विशेष करके ढाक से होएला, हाँ हाँ नगाड़ा से होएला, हाँ। सनाई से होएला, लेकिन ऊपरे जे ताल है, हाँ हाँ से हम ढोल से और के बताती हैं। हाँ हाँ ठीक है ना, कोई दिक्कत वहाँ भी देख लेना। मजा आ रहा है ना? हाँ ठीक बात है। ठीक है ना? हाँ। तो इकर इकर जे धुन है, धुन है, हम एक ठो गीत कर माध्यम से तनिक बताए देती। हाँ हाँ बिल्कुल। इकरे गीत तो ना लागे लेकिन धुन है। धुन है के हाँ। तो इकर धुन है मोहन मोहिनी मागो, मोहन मोहिनी मागो, मोहन मोहिनी मागो, मोहन मोहिनी ब्रजबाला बाला कीनी, ब्रजबाला बाला कीनी, विश्व मोहिनी मागो, मोहना मोहिनी मागो, मोहना मोहिनी। तो इकर पहले अब हमने मने माँ के आराधना करते हुए जाइले, अखरा के ये याद करते हुए जाइले, देवी माई के याद करते हुए जाइले। हाँ, हाँ। तो ऊ पहर कर बाजा शुरू हमने कैसे बजाइले, ओकर बाद पैका कर नृत्य चलेला। पैका के नृत्य चलेला। सबकर से पहले हमने मने अस्त्र शस्त्र जो है, हम इनकर हम इनकर धरती माए जो है उनके नमस्कार करीले, हाँ। ज्वार करीले, उनके ई आराधना करीले कि माए हम तोर गोद में नाचत हियो, हाँ, हाँ। हमके कोई भी तरीका कर अपशगुन क्षति कोई ना करो ना हो। तो उकर लिए हमने शुरू पहर माए के याद करीले। हाँ। तो उ कैसे करीले, उकर ताल है, हाँ। पूजा ताल। ताल है के। तो यह तरीका से करके ये नौ भाव कर हाँ ताल हुआ पेश रहेला। अच्छा। ये भगवान से आराधना, दुर्गा वंदना या अखरा वंदना, माँ कर आराधना से लेके हम्म हम्म शस्त्र पूजा से लेके हम्म हम्म जितना भी देखो पाइका नृत्य जो है नौ भाषा कर भाव नहीं नौ भाव कर नौ भाषा नौ भाव कर कर भाव कर समावेश के हम्म। और इकर में पूजा से लेके हाँ हाँ विशेष करके मार धाड़ करे के हाँ, मतलब युद्ध कर के तो युद्ध कला से हाँ, हाँ। संपन्न इकर जे पैतरा जे है हाँ हाँ और इकर तरह तरह कर मार कर पैतरा, बाचे कर पैतरा, बचाए कर पैतरा, मारे कर पैतरा, जे उहे चलते इकर नाम पैका। पाइका भी हो गेला। पैका। हाँ पाइका। अच्छा। तो इके पैतरा जे है हाँ। मार धार कर है, बाचते कैसे कैसे मारी या अपन कबीला विशेष करके तो पहले आदमी जंगल झाड़ में नदी रहत रहे। नाला में दहाड़ जंगल में रहत रहे, वहाँ भाग भालू शेर तरह तरह के खूंखार जानवर रहत रहे और ओकर बीच में ओकर रहे के रहत रहे। हाँ हाँ और तो उस समय ऊ मन से बाचे ले हाँ बाचे हाथ में हथियार लेवत रहे। तो उस समय जब अपन गांव घर में रहत रहे तो समाज में रहत रहे तो ऊपर उके बचाए ले अपन बाचे ले अपन जितना कबीला है सबके सुरक्षा कर लिए तो हाथ में हथियार लेके, लेकिन उमन के रिझत भी रहे, शादी हाँ। ब्याह भी होत रहे, हाँ। हर तरह का हाँ। वो माहौल आवत रहे। हाँ। तो उस समय रिझेक भी है, तो रिझेक भी है तो ऊ मने का करत रहे कि उहे भेष में उहे अस्त्र शस्त्र लेके नाचत भी हैं, बारात में बारात में नाचत हैं हाँ। और नचुआत भी हैं, और अगर कोई खूंखार जानवर आ गए तो ओके लड़त है मारत है भी। या नहीं तो पहले बहुत ऐसा रहे कि कबीला कबीला बहुत जगह आक्रमण भी हुआ, आक्रमण हुआ था। राजा के राज भी रहत रहे हाँ हाँ या कबीला रहत रहे पहले, तो उ मने एक दूसरा कर विरोधी भी रहत रहे। हाँ हाँ तो उस समय उमन कर ये काम देवत रही, काम देवत रहे कि लड़ाई के लिए हर टाइम खड़ा रहत रहे उमन। तो वह जब रहत रहे तो वह तरीका कर के भाव है, उकर में रीझ भी है, जे पर शादी विवाह होत है रिझत भी है। हाँ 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 उकर जे विदाई करत है लड़का लड़की के तो उस समय अपन फिकरात भी हैं, हाँ, हाँ। कांदत भी हैं, हाँ हाँ या के खूब चैलेंज भी करत है। काहे कि आखरा में जब पहुंचत रहे तो दोनों वर वर पार्टी और कन्या पक्ष जे है हाँ। भीड़त है तो दोनों के कंपटीशन होत रहे हाँ हाँ तो कि भाई बहुत एकदम दियो वर्ष चलत है जब चलत है, एकदम रेसा रेसी चलत है। तो ऊ पहर में ऊ के अपन ताल के छंद के सबके दिखाते तो उस समय मार्शल आर्ट से हाँ। संबंधित अच्छा, तरह एकरे तरह के में बात रहे। पैका नृत्य में कर संगे संगे जे शादी ब्याह में मर्दानी झूमर और एगो घोड़ा नृत्य जेके नेटवा नाच भी शायद कहे ना, तो ऐसा है। हाँ हमनी कर जे पाइका नाच है, नटुआ नाच रहत रहे तो बिना अस्त्र शस्त्र कर रहत रहे, वो खाली वो सिंगारिक रूप से चलत। सिंगारिक रूप से रहे, ओके नटुआ नाच कहे। हाँ, लेकिन पाइका जे है पाइका 5 प्रकार के रहे। अच्छा कौन कौन है सर? एखन लेकिन ई सब चीज धीरे धीरे विलुप्त हो गेल। विलुप्त होते होते गेलक। अब मुश्किल से एखन जे एखन हमनी कर जे एक ठो है हमनी कर राजवाड़ी पैका, दूसरा है उरांव पैका, तीसरा है मुंडारी पैका, चौथा है चावड़ पैका और पांचवा है लाठी पैका। अच्छा तो अभी सब चीज एक तरह से सब में अलग अलग ताल बाजत होई नहीं? सब में अलग अलग ताल है, उनका धुन अलग अलग है, अच्छा। उकर पैतरा अलग अलग है। लेकिन अब एखन के फुर्सत है, जैसे एखन हम जानत थी लेकिन सीखे वाला के फुर्सत नखे। हाँ हाँ कैसे बताब सरकार के चाहे इस तरीका से जे है से के प्रशिक्षण देवल से अगर प्रशिक्षण देवे के लिए इके घोषित करवाएं या नियुक्त करवाएं तब तो छुआ मन आवे, लेकिन उकर ले तो छुआ मन के भी फुर्सत चाहिए। हाँ हाँ और तो एखन और सबसे पहले बात है कि लगन होवे के चाहिए कि लगन हमके भी होए के सीखे। चाहिए और उके फुर्सत भी होए के चाहिए। हाँ हाँ पढ़े लिखे के हाँ, छुआ मन अब तो छुआ मन उतना नहीं देवन समय, ध्यान समय उमन के समय न के लाचारी भी समय देवे के नहीं पारत है, रिझत भी है लेकिन उमन जगन लाचारी है, लाचारी है। हाँ हाँ तो ये चीज है बिल्कुल। अच्छा ये सर पांचों जे पैका अगर पांचों रूप का ले का थोड़ा थोड़ा ताल आपने बजाय देवे का? हाँ कैसे नहीं। हाँ बिल्कुल अगर होवे पारी तो। हाँ तो जैसे रजवाड़ा पैका कहला है वो कैसे बाजेले? तो ऊ हो गेले रजवाड़ा हो गेल। तो इस तरीका से ओकर सब कोई कर अलग अलग छहक है, ओकर ओकर अपन अपन जे भाव है। हाँ हाँ सब कोई कर अपन अपन भाव है। ऐसे पूरा पारंपरिक चलत है। चलत है। अच्छा, ये सब जे आपने जाना थे तो इस संरक्षण करे कर कोई आपने उपाय कर हैं क्या सर? कोई संस्था बनाए हैं या भविष्य मिशन बनाए कर कोनो प्लान है, कोनो सपना है? ऐसा है एखन तत्काल में तो मेन बात है कि हमनी मने जे एक संस्था कर गठन कर ही जे एखन चलत है। हमर भाई मने बहुत कोई गुजर गए हैं जे संस्था में गठित रहे, लेकिन एखन एक तरह से कहब तो हमनी कर दुए चार गो मेन भाई छी। तो उकर संस्था का नाम रहे, पहले नाम रहे हमनी कर ई सूर सिंगार। लोक सांस्कृतिक सामाजिक विकास केंद्र एरचोरो नगरी रांची करके। हाँ, सूर उके बना सिंगार। ली सूर सिंगार। तो सूर सिंगार के गठन कर ली और ई गठन करके हम इनकर इकर में छऊ नाच भी, हाँ हाँ पैका नाच भी, मर्दाना झूमर भी, हाँ हाँ जनानी झूमर भी, हाँ हाँ डमकच अंगनई जितना पारंपरिक जे राग ताल मन है। राग ताल रहे सेकर हमनी प्रशिक्षण देवत रही और एहे के लेके अलग अलग टीम बनाए के जोन भारत सरकार है जोन चीज के मांग होत रहे उहे टीम के लेके निकलत रही। जैसे मर्दाना झूमर होला, बिहार रहे ऊपर में, हाँ हाँ तो बिहार रहत रहे तो पूरा भारत जहाँ भी इलाहाबाद, कलकत्ता, हाँ, हाँ। बम्बई, मद्रास, पोर्ट ब्लेयर, अंडमान निकोबार, अथी केरला या मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, इलाहाबाद जहाँ भी होलक, महाराष्ट्र, हरियाणा जहाँ भी होलक, हमनी मन त्रिपुर, असम, तो जहाँ भी होलक तो अपने हमनी मने जात रही। कभी मांग करत रहे मर्दाना झूमर कर, कभी जनानी झूमर कर करत रहे, कभी चौथी हमनी कर नागपुरी घोड़ा नृत्य हो गया लग, सेमन के मांग करत रहे। तो जैसन मांग कर लेते। जैसन मांग कर रहे तो ऊ पहर में ऊ गठित करके हमने चलात रही और ऊ चीज चलाते चलाते एखन तक ले एक चलते तरह से आवत हमर ही। भाई बहन बहुत कोई गुजर गेल है जे संग में रहे, लेकिन हमने दू गो भाई बच गेली। दोनों भाई पीठा पीठी राम प्रसाद महली और शिव शंकर महली, एगो हम इनके भाई एगो बाचलक है शहनाई वादक हरि राम मिर्धा, मिर्धा, हाँ। बच गेले है और एक ठो और बच गेलक है सुखदेव बघवार बच गेलक है और हमनी कर एक ठो गायिका बच गेलक है सरिता, ऊ बचलै और हमनी के संग में से एगो हमर विशेष चेला जे रहे अशोक कच्छप ऊ ऊ एखन बाचल है। एगो टीम के कहली तुहो बनाओ बाबू। हाँ हाँ तो हमनी कर 2011 में ई जे हमर एक्सीडेंट में टाटा जाए कर दरमियान ई हमर एक्सीडेंट कर गेलक। हाँ हाँ टाइमारा घाटी बुंडू। अच्छा अच्छा उ बटे ती गोड़ हमर टूटि गेलक। तो हमर नाच गान कर यात्रा में ई रुकावट पहली बार रुकावट हो गेलक। रुकावट होलक, नहीं तो हमर जितना भी कार्यक्रम प्रस्तुति रहे कभी हम अपसेंट नहीं होत। नहीं होत रही। तो वही दिन अपसेंट हो रही तले उके हम जब गोड़ टूट गेलक तो हम अशोक कच्छप के देली के ले बाबू अब तो ये सम्हराओ आगे बेचारा बढ़ो। हो अपन लागल है। लागल रहे और लागल रहे सम्हरालक। ओकर बाद फिर हमरे मन बेस होली तो सब फिर से फिर वो रुतबा में आवत ही। रुतबा में आए। अच्छा, ये जो टीम लेके सर आपने 2015 में जब भारत सरकार कर जो 26 जनवरी कर परेड चलेला अलग अलग राज्य कर सेना मन कर, ओकर में झारखंड कर प्रतिनिधित्व आपने मन कर लें जेकर में मलूटी मंदिर कर थीम रहे और पैका नृत्य लेके आपने मन चल रहे हैं, वो बेरा कर एक्सपीरियंस के तनिक आपने शेयर करो। उ तो बहुत फिर विदेश जाए वाला कहानी के बात करब। तो ऐसा है अब एखन बहुत सुंदर बात के रहे एखन जाने का प्रयास कर ली और एकर माध्यम से हमनी कर श्रोतागण के भी जानकारी मिली। और के रहे टीम मन में जे प्रमुख नाम मन अगर याद हो तो बतावें। तो जे पहर में 2015 में सूचना जनसंपर्क विभाग पर से ई कार्यक्रम प्रस्तुति करे कर मौका मिलक। हमनी कर जे सूचना जनसंपर्क विभाग कर जे डायरेक्टर रहे हैं तो उन्हें से मतलब हमनी के प्रतियोगिता करके छाँट के भेजल गेलक पूरा झारखंड झारखंड से कलाकार कलाकार मन मन के बुलाए के कि भाई के भेजे के चाही। ओकर लिए प्रतियोगिता होलक। तो जे मन के वहाँ सब कोई के देखला कि भाई के जाए के लायक उस्ताद है और के जाए के लायक लायक है, तो फिर वहाँ पर हमनी के चुनाव होलक और 2015 में हमनी गेली और जाके मलूटी मंदिर कर जे झांकी रहे ओकर में भाग लेली। और भाग लेके हम इनके संग में सुनील महतो भी रहे अच्छा और फगुआ उरांव भी रहे हाँ। और उनका छुआ मन जितना भी हैं हाँ, हाँ। से मन और सुनील महतो के छुआ मन रहे और हमनी जे रही सब मिल के एक ऐसा तैयारी कर ली हाँ हाँ रिहर्सल करके हाँ, कि भाई इके कैसन ई करे के चाही प्रस्तुति देवे के चाही प्रस्तुति देवे के चाही तो उकर में रहे ढाक नगाड़ा शहनाई पूरा नर्तक गायक वादक मतलब सब रहे लेकिन हुआ नृत्य जे होलक उ रिकॉर्ड करल संगीत में होलक अच्छा उन्हें बाजत है हाँ हमनी माने नृत्य करते नृत्य चलत करते चलत हाँ चूंकि वो उसमें बहुत ओकर में तो बहुत तेज गति बहुत से चले तेज के गति रहे में, हाँ तो बजाय के विजय- मुश्किल होए मुश्किल है तो विजय पथ जे है हम्म से लाल किला तक उनका कर्तव्य पथ हो हाँ तो एकदम पूरा वहाँ तक रहे लेकिन हे होलक कि वहाँ हमिन के प्रस्तुति जे होलक बहुत एक तरह से हमिन जोशाल रही इसलिए कि हमनी के झारखंड के बात रहे और वही चलते तो हमरे देखू इतना उम्र भी बीत गया हमारा अब 68 बरस अब हमर उम्र हो गेलै उम्र हो गया लेकिन ऊ पहर रहे कि नहीं हम कुछ करके दिखाएंगे एक लालसा रहे मन में और एखनो तक है जैसे हमके भी लागल कि केकर से बात करब कौन आदमी के बुलाल जाए केकर से बात करल जाए और उके सामने लानल जाए एगो अंदर से फील होवे फील होल तो हमने का रहत रहे कि जब हम हमने राष्ट्रीय लेवल कर हम्म मंच में आली है और गणतंत्र दिवस कर हाँ मंच में आली है और के पूरा दुनिया देखत है और हमने अगर मान लो कोई तरह के कोताही करब और हमिन में जब क्षमता है हम सक्षम ही और रुके अगर हम नहीं करब हम राज्य के अगर आगे नहीं अथी राखब गीत नाच बजा में तो फिर बेकारे जाती आली है ऐसन तो हमने जोश के साथ में वह नाचली और इके हम कैसे कहब कि श्रोतागण मन बहुत दुलार दिलें और उकर नतीजा होलक हमके हौसला बुलंद होते जाए के और इकर नतीजा जब आलक तो हमने के और अति प्रसन्नता होलक कि हमने पूरा भारत में द्वितीय स्थान प्राप्त कर प्राप्त कर ली और इके हमने के गर्व कर विषय होलक बहुत ही करके राष्ट्रीय मंच में भी हाँ। गीत गावे कर बजाए कर मौका मिललक और इकर ले हमने कर झारखंड के हमने बुझालक कि आज कोनो कर ली कर ली। कला कर लिए जे समर्पित रही ऊ चीज देश के हम समर्पित कर ली और अपन सम्मान राज्य के भेटल। समर्पित कर सम्मान हासिल कर ली बहुत सुंदर सर, बहुत सुंदर, बहुत सुंदर हमरे कर बातचीत हुआ थे। 2015 में जब भारत सरकार कर जे कार्यक्रम चलेला उकर में मन सर मन रहे और झारखंड कर प्रतिनिधित्व कर रहे, बहुत सम्मान मिल रहा। सर बातचीत एखन और करे के बहुत सारा बातचीत, इतना सारा बात आपके याद हुआ थे, लेकिन एगो ताल या कोई राग मर्दानी झूमर कर एगो ताल आपने सब सुनो। अच्छा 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 ठीक है। तो मर्दानी झूमर के ताल हम देवत थी उकर पहले हाँ हाँ उकर देखो मर्दाना झूमर कहती, देखो अब मर्दाना झूमर कहली हाँ हाँ तो मर्दाना झूमर कर भी कई गो तर्ज है। हाँ हम इनकर 12 गो तर्ज है। 12 गो मर्दाना झूमर में मर्दाना तर्ज। झूमर कर उकर जे गावे कर जे शैली है, हाँ हाँ उकर जे उतार चढ़ाव है राग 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 कर हाँ हाँ वो है। तो उकर एक प्रकार हमरा उनके बता थी जे पहर में हम इनकर मेला जे बहुत एखन अब हमनी कर राज्य लेवल कर मेला हो गेल मुड़मा मेला, हाँ हाँ उकर में ऊ पहर में नचनी मन कर संगे हाँ हाँ मर्दाना झूमर कर कौन सा राग के गावत रहे से वाला राग के हम ई करत ही और बतात ही। तो उकर राग है हरे दहिया मुड़ा माजा तारा लागे भारी चल चलत जीवारी हरे दहिया मुड़ा माजा तारा लागे भारी चलत चलत जीवारी ओहो ढोल कहे उड़ चल चल ओह मांदर कहे धीरे चल गोया रे ढोल कहे उड़ चल चल मांदर कहे धीरे चल गोया रे हरे दहिया भिंजल नगेरा नहीं बोले कैसे लोरब आगे आगे। प्रयास में चलत रहे। हाँ, हाँ। तो ये मर्दाना झूमर के ई सब ठाठ है, अलग अलग ठाठ है एखन। अब 12 तरीके के ठाठ आपने बता अलग है, तो कभी फिर मौका मिली तो सिर्फ मर्दानी झूमर पे हमने चर्चा करब। हाँ, तो हाँ। पहर करब। हाँ। जैसे एक तो जब राग ताल करावत है तो जनानी झूमर कर भी हाँ लगभग 55 से 60 गो तर्ज है। अच्छा, 55 से 60 गो है। एकदम पूरा ओकर मात्रा के साथ है, ताल के साथ है, रागनी कर उतार चढ़ाव कर साथ में है, तो ओकर चलन जो है अलग अलग है। अच्छा, एगो जनानी झूमर के चलन हो चाहिए। हाँ। फिर हमरे बातचीत तो करते ही। जय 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 हनुमान कोटि प्रणाम, जय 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 हनुमान कोटि प्रणाम, जय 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 हनुमान। ये जानी झूमर कर हो गेलक। जनानी झूमर कर एकर ताल भी फिर ओकर जे एक दू ओकर बोल बदल जाए, बदल जाए। जैसे रागनी कर जे चलन बदली, हाँ, हाँ। एकर ताल कर बोल बदल जाए। अच्छा, तो एकर मात्रा बदल जाए, एकर जे गद भाग जे है, है गदा भाग, गद भाग जे है ई हाँ, है, हाँ। और ई पद भाग जे है, तो ई मन कर बोल बदल जाए। बहुत तो इस सुंदर। तरीका से जैसे है। साहित्य में होल गद पद, गद पद मतलब तेज, हाँ। गद मतलब थोड़ा ठहराव, ठहराव। तो ई हाँ, वाद्य यंत्र तो में भी ई चले। हो गेलक महिला पक्ष, हाँ, हाँ। ई हो गेलक पुरुष पक्ष। अच्छा, हाँ, ई के हम हमनी कही कही चना, ई के कही ढिसना। अच्छा, तो अलग अलग एकर अपन अपन जगह में ई हो गेलक अथी, ई हो गेलक नौ, ई हो गेलक तत। अच्छा, नौ तता जे नौ तता जे हाँ। रहे से लखे। हाँ। तो इस तरीका से एकर हर जोते से नौ कहती, ताता कहती, तता कहती। राइट साइड और लेफ्ट साइड मतलब रहे भटकैया और लेंगा। तो इस तरीका से सब कर अलग अलग अपन ये अथी है। तो इस तरीका से करके हमनी के पुरखा मन जो है, हाँ, हाँ। हमन के पुरखा मन ने बहुत तरीका से ई करत के रहे, संग्रहित करके हाँ, रखलें। और हमारे एक ठो गुरु रहे, हम तो तखन बताबे करली कि स्वर्गीय भरत नायक जे रहे, बहुत चीज के बतालें, इस सब चीज में माहिर रहे वो। आए के हमनी के बाबा संगे दादू बूढ़ा जेके भैरव भगत कहती, हाँ। उनकर संगे आवत रहे, और उनकर संगे संगे किष्टो मनी एक ठो नर्तकी रहे, उ कथक नर्तकी के फेल कर देते रहे, ऐसे उनकर छवि रहे, उनकर इतना अथी नाच कर नाचे का जे तरीका रहे। तरीका रहे, ताल में ताल अथी मिलाए के नाचना बहुत बेजोड़ रहे। अच्छा। उहे सबके देख के हम इनकर मन प्रफुल्लित हो जाते रहे, और और सीख ले। बटे झुकाव संगीत बटे नृत्य बटे चल जाते रहे। अच्छा, संगीत कर बातचीत चला थे, नागपुरी संगीत आपने के विदेश ले गेलक। विदेश जाए कर कहानी के तनिकुन हमरे के देखे वाला इनके बता दे। और चूँकि हम जे एखन हमर जे काम चलत है सर, विभिन्न कलाकार मन कर विभिन्न साहित्यकार मन से हमर एक बातचीत शुरू हुई है, और हमर सपना है कि बड़ा लेवल पे चले, लंबा चले, और एक दस्तावेजीकरण हो। एक तो डिजिटल दस्तावेज जे एखन चलत है वो भी होई, दूसरा कि एक लिखित दस्तावेज रही जाए के चाहे। जैसे एखन आपने जितना भी कवि कलाकार मन का नाम लेवत है, हमरे नहीं देखे पाए सर मन के नाम भी नहीं सुनी। अब जब आपने इतना मधुर से बताते हैं तो लागत है कि शायद देखती आज हमरे ही कैल हमरे भी नहीं रहा, नहीं रहा। लेकिन ई रही दस्तावेज, ई चीज मन रही तो दुनिया जहान देखवा। ई से सोच हमर अलग सेल हम के एगो प्रयास करी। तो अब सर अपने से चाहे कि विदेश यात्रा जाए कर पीछे कर कहानी और नागपुरी संगीत इतना दूर तक आपने एक सम्मान दिवाला कि विदेश पहुंचा दिलक। बहुत सुंदर बात के अपने जाने कर प्रयास कर लें, इकर माध्यम से हम इनका श्रोतागण मन के जानकारी देवे कर जे पहल कर है ई सराहनीय है। और ई चीज़ फिर हम कही चुकली, लेकिन फिर से कहती ई जे हृदय में रहा ई भावना अलग है, ई के कभी मेटे देवे के न के, ई के जहाँ तक और आगे बढ़ो, और आगे बढ़ो, और आगे बढ़ो, ई मानसा होके चाही। और जे समाज कर लिए हमें विशेष करके नाच गान बाजा बटे जे और झुकाव अलग ई एक ठो कैसे आए अलग माँ सरस्वती के देन होलक कि ई भावना राउर पर जागृत होलक है। इके कभी मलिन नहीं हुए देवे के है, इके निझाए के नखे। दिया जे जलल है, ई दिया के कभी निझे देवे के नखे। इके ई दिया के एखन जे राउरे एगो छोटे गो कोठरी से शुरू करी, ई हम हमके बुझायल है, हमर हृदय दिल कहेला कि ई दिया राउर गांव से लेके, समाज से लेके, राज्य से लेके, पूरा देश से लेके पूरा दुनिया में फैलो और इकर माध्यम से हमार छोटा नागपुर कर नौ भाषा कर, हमनी कर तो एखन केवल नागपुरी भाषा कर राग रागनी ताल से वाकिफ राउरे करा थी, लेकिन हम चाहब कि औरो भाषा के राउरे समुट बटूर के बिल्कुल, बिल्कुल। आगे जाओ और इके हमनी कर झारखंड कर नाम जे है पूरा दुनिया में जे है, इके और सजाए के पूरा दुनिया में फैलाओ अपन चैनल के माध्यम से या गांव स्टेज के माध्यम से, मंच के माध्यम से, दूरदर्शन के माध्यम से, आकाशवाणी के माध्यम से या सरकार बर से मांग करके। रावरिन जैसा नौजवान आदमी जब इस चीज़ के भार भार लेवे न तो हमिन कर भी मन गदगदाए जाए, बुझायल कि वो ई ठीक कह रहे हैं। काले ऐसा कह रहे हैं कि रावरी एखन बजरंग बली का रोल करत थी और हमनी बूढ़ा जमावन थे कि जब लंका में युद्ध होलक, सीता के जब रावण हर के ले गेलक, रावण जैसन बलवान, बुद्धिमान कोई नहीं रहे। कोई नहीं रहे। लेकिन एक रामचंद्र कर माँ सीता के जे लेगल कर बहाना से उकर खोजार में एक बजरंग बली गेल, सब कोई देखते रह गेल, लेकिन एक बजरंग बली जे गेल और पूरा लंका में जाके देख के और वहाँ से पता करके और फिर रामचंद्र के ले के उके उकर गर्व के, अभिमान के, घमंड के तोड़ के सीता माँ के फिर से हासिल कर ले। तो ओहे लके हम चाहब कि रावरिन बजरंग बली के रोल करूँ और राउर सानिध्य में और ऐसन ऐसन लड़का के, नौजवान लड़का मन के जोड़ू जे ई क्षेत्र बटे अपन के दिमाग देवे न या एकर से प्रेरित हुए न और मन कर मन में जगाओ कि हमार कला संस्कृति, नाचा बाजा, गाना, चाहे लिखना हो या वाद्य यंत्र के बनाए कर हो, ये सब कर है, सबके राविन जोर देव, सरकार से मांग करूँ कि ई चीज़ कर जे कमी हुआ थे, हम इनका जे हरास हुआ थे संस्कृति में, गाना कैसे बजाना, बाच नाच में सके? कैसे बाचे, कर पहल आप राविन बजरंग बली के रोल करके निभाओ। हमार ई एक ठो आसरा है, बिल्कुल, भरोसा बिल्कुल, है। बिल्कुल। आज हमनी ही हमनी के पुरखा मने, कलाकार मने, बहुत बड़का बड़का महारथी मने, कवि मने चलि गेल, हमरो चलि जाब, लेकिन एखन रावरिन ही और रावरिन में जोश है तो नया नया नौजवान लड़का लड़की के रावरिन अपन बटे करके इके बचाए कर लिए भरपूर प्रयास करूँ और सरकार से मांग करूँ, आराधना करूँ, प्रार्थना करूँ। और इकर में एगो चीज़ और जोड़ू, हम जे विदेश यात्रा या ओकर कहानी बताए के पहले तनिकुन हम राउर के कहब एक दूसरे अथी वाक्य में कि इकर रोजगार देवे कर सरकार से पहल करू, आय कर मांग जरूर करे के चाही, जरूर करे के चाही, जेमे हमर आवे वाला धरोहर छुआ मन बाइस जे हैं सेकेंड। उ मन के रोजगार मिले। बल्कि अगर ये चीज अगर हो जाए तो बहुत स्कूल के स्कूल रोजगार में, स्कूल स्कूल में एकर पढ़ाई अगर शुरू हो जाए तो एकर मास्टर के रूप में, प्रशिक्षक के रूप में जब तैयार हो तो उमन के खुद रोजगार मिले। रोजगार मिल जाए। और जब वो बहुत सारा कार्यक्रम सीखबे तो अगर बहुत सारा सामाजिक संस्था या सरकार पर से जे भी योजना बनावी तो कर में छुआ मन के रोजगार एक तो ऑलरेडी मिल वो जाए। तो मिलबे करी, लेकिन अगर इके अपन संस्कृति है के नहीं, हम्म हम्म अपन कला है के, अपन भाषा है के, संस्कृति है के, पहिरावा है के, आभूषण है के, सारा चीज के जे गीत संगीत ये बहुत साधना के चीज है। हाँ, हाँ। बिना साधना कर कोई उपाय न के। जैसे संगीत, संगीत में है ढोल, मांदर, नगड़ा, शहनाई, सारंगी, टोहिला, ठेचका, झांझ, जितना है गीत, नगड़ा, तो ये सब चीज सब जब मधुर ढंग से एक होई के जब बाजेल, जब एक सुनाए लागेल, तब ओकरे नाम है के संगीत। हाँ हाँ गायन वादन नृत्य कर त्रिवेणी है। जब त्रिवेणी होवेले, एकर संगम जे होवेले, जब इकर से जब सब रस जमा होई के एक रस बन जाएला तो ओकर सवादी हो जाएला। एखन हमनी कर जे जैसे तानसेन रहे, हाँ हाँ जब वो गावत रहे तो बादल पानी बरसाए लागत रहे। जंगल में जाके जब गीत गावत रहे तो हरिन मन जितना पशु पर मन रहते सब आए के चुपचाप सुनत रहे। तो देखो संगीत संगीत करी में पावर। ये पावर रहे। एखनो बहुत ऐसे जगह है कि गीत कर धुन सुन के बहुत बेमरहा ठीक हो जाए ना। हाँ बिल्कुल। और गीत कर जे प्रेमी मन है, हाँ। विशेष करके इनके प्रभाव जो है बहुत बेजोड़ है। हाँ। काल बेजोड़ है कि ये झगड़ा बटे नहीं ले गेला। प्रेम बटे अगर नहीं। और बैमनसो भी है, हाँ, हाँ। आपस में अगर तकरार है, आपस में दिल टूटा टूटी होल, लेकिन जहाँ पर गीत संगीत कर जब वहाँ पर माहौल चले ला नहीं तो ऊपर करके। अपने आप वो खत्म हो जाएला, अपन हृदय से। हाँ। मन से वो चीज निकल जाएला। तो ये चीज प्रभाव है। तो हम इनकर झाटा नागपुर के, झारखंड के यह चीज एखन तक बचाए के राख। विध्वंस होए से बचाए। बचाए के राख है। लेकिन इकर में बहुत ऐसा जगन है जे एखन कर आधुनिकता जे आवत है, ई तनिक गड़बड़ करत है। आधुनिकता रहक लेकिन चाही। जरूरी है। आधुनिकता रहे के चाही। हाँ। गीत संगीत कर भी आधुनिकता रहे के चाही, लेकिन अपन जे पुराना है, पुरखौती जे गीत संगीत नाचा बजा है, वो भी बाचे के चाही। वो भी आवे के चाही, बिल्कुल। हाँ, और इकर में सरकार से हम ये हाथ जोड़ के भी विनती करीला कि सरकार भी ई बटे ध्यान देवे के पूरा जिला जिला, राज्य प्रशिक्षण। राज्य, पूरा देश में ई चीज के बचाए के लिए प्रयास होए के चाही। तो हमनी के लोक संगीत जो है तब बाची, पूरा देश कर पूरा कल्चर देश कर बाची, कल्चर हाँ। बाची। अच्छा ठीक है सर, ये आपने का संदेश है कि जे हमरे का पारंपरिक चीज़ है ओके संरक्षण होए के चाही, जेकर से हमरे का जो परंपरा है, हमरे का जो भारतीय संस्कृति है, हमरे भारतीय ज्ञान परंपरा कर बात करी वो बाइच सकेला। आप तनिकोन विदेश यात्रा करे कहानी के। तब ठीक है। तो विदेश यात्रा कर जो कहानी है बहुत रोचक है। तो रोचक कैसे है कि हम इनकर जैसे एखन दिल्ली में जो है सांस्कृतिक विभाग कर जे विदेश यात्रा करवायल है, हाँ हाँ तो वो मंत्रालय जो है वो मने टाटा में एक संगीत कर जमाड़ा करवाला। करवाला है कि भाई हर विधा कर, हाँ, सभी तरह कर, सब तरह कर विधा कर ई करवाला है। और उकर में हमनी कर जे नृत्य रहे, नृत्य रहे उस समय रहे मर्दाना झूमर। तो मर्दाना झूमर भरत नायक कर अथी निर्देशन में और नाच कर अगुवाई हम करत रही। और जे बांसुरी जे रहे, बांसुरी रहे, रहे ढोलक रहे, नगाड़ा रहे, मांदर रहे, करह भेर रहे, मर भी रहे। भेर रहे, नरसिंहा रहे, सब चीज़ कर जे होलक। तो ऊ पहर में विशेष करके तो हुए जब का कहूँ प्रतियोगिता जब रहे, हाँ, हाँ। सिलेक्शन कर लिए, हाँ, हाँ। तो ऊ पहर जब टाटा में होलक तो वह पहर गेली, तो वहीं पर नाच जब होलक तो वह पहर में एक शख्स ऐसा रहे, जब हमनी में नाच के उतर गेली, हाँ हाँ तब एक शख्स वहाँ गेलें और कहलें कि भाई ये नाच को किसने दिया, कि कौन संस्था है, कौन पार्टी है या हाँ, हाँ। टीम लीडर के है। हाँ हाँ हाँ, तो उ रहे के एखन उ स्वर्गवासी हो गेलै, विजय किशोर। राम रतन रामकर जे उत्तराधिकारी रहे, विजय किशोर, उ गेलै और कहलें कि भाई के है कै ई जे नृत्य, तो वह बातचीत होलक तो ई भाई से शिव शंकर महली हैं। तो बहुत प्रभावित होलै नृत्य देख के। हाँ, हाँ। तले उ कहलें कि बाबू आप नृत्य किए, बहुत अच्छा है। और एक जगह जाके हमनी के बातचीत होलक कि भाई तो हम लोग विदेश से उनकर लगाव पहले से रहे। हाँ हाँ तो वो कहलें कि हम विदेश ले जाना चाहते हैं। आप लोग के पास, आपका टीम के पास क्या क्या नृत्य है? कहली कि सर आप तो विदेश ले जाने के लिए बोल रहे हैं, लेकिन काजिन हम लोग गरीब कलाकार हैं, कला तो है लेकिन गरीब हैं हम लोग, विदेश जाने के लिए पैसा नहीं, पैसा नहीं है हम लोग के पास। नया नया ड्रेस नहीं है हम लोग के पास। हाँ, तो उसका कमी है, लेकिन आप कह रहे हैं कि आपके पास क्या क्या नृत्य है। तो ऊपर में हम कहली कि आपको चाहिए क्या? आपको जो चाहिए वही मेरे पास है। वही मेरे टीम के पास है। हाँ हाँ अब आप जो चाहिए, मतलब यहाँ का चाहे नृत्य चाहिए, गीत चाहिए, बाजा चाहिए, सारा चीज़ है हम लोग के पास, तरह तरह का है। तो एक दिन आप आइए हमारा यहाँ, मेरा गांव में आइए और क्या चाहते हैं वो देखिए, वो देखिए। आपको जो पसंद होगा उसको ले जाइए, उसको ले जाइए। तो वह एक दिन समय दिले। हाँ हाँ आके घर आले एरचोरो, इसका नगरी आले, एरचोरो आले, पूरा कलाकार हमने जमा होली। अच्छा। तो फिर हमने दिखाली दिखाली उनके दिखाली छौ नाच के दिखाली। हाँ हाँ जे एखन रानू से चर्चा हाँ, हाँ। होलक, छौ नाच दिखाली, पैका नाच दिखाली, मर्दाना झूमर दिखाली, जनानी झूमर दिखाली, फगुआ होली नृत्य दिखाली, हाँ, हाँ। घोड़ा नृत्य दिखाली, और फिर ओकर बाद में डमकच दिखाली, झुमटा दिखाली, डरधारा नाच दिखाली। तो इस तरीका से तरह तरह कर यहाँ कर नाच के दिखाली, फिर उड़ाव नाच दिखाली, अच्छा। मुंडारी नाच के दिखाली। अच्छा। तो इस तरीका से करके और वाद्य यंत्र मन के दिखाली, भेड़ बजाए के दिखाली, शहनाई बजाए के दिखाली, मुरली बजाए के दिखाली, नरसिंहा बजाए के दिखाली, सारा चीज़। तो वो बहुत प्रभावित होने, अरे तब तो विदेश जाना चाहिए। हाँ। तो वह कहला कि भाई चलना है। तब वह बुलाना प्लान कि भाई फ्रांस चलना है। अच्छा। 1995 में फ्रांस चलना है कही के, जुलाई में महीना कर रहे तो वह बनाना है। लेकिन कही सर हम लोग तो गरीब हैं, सब कलाकार मेरा गरीब है, खाने के लिए भी नहीं है, अगर हम लोग चल जाएंगे तो घर में क्या खाएगा। हाँ। पहले सब व्यवस्था हो जाएगा। इतना वो प्रेमी रहे। हाँ हाँ ओकर बाद में आप कैसे कहूँ ये बात के आदमी मन के बोललो ठीक नहीं लागे, लेकिन नहीं बोलले भी नहीं मन भरत है। हाँ। हम इनके ऐसा कलाकार हरि मिर्धा जे हैं, शहनाई वादक, हम हाँ, इनकर हाँ। बेचारा कर घर में खाना नहीं रहे, वो रिक्शा चलाए के रोज दिन कलवा बिहारी चलात रहे। अच्छा। बिहाने निकलत रहे रिक्शा चलाए और साथ ही कलवा आवत रहे, चाउर कीन के दे रखत रहे और फिर चल जात रहे, फिर बिहारी पहर चाउर लाइन के देवत रहे, तब उनकर रोजगार चलत रहे। घर मान लो चलत हमने 10-15 महीना दिन अगर चल जाब बाहर, कैसे है? हमर छुआ मन का खावे, हाँ, घर हाँ। हमर भूखे मर जाए। तो उनकर व्यवस्था बेचारा अथी विजय किशोर कर लाए। हाँ, हाँ। उनकर पत्नी के नाम रहे मीरा किशोर। अच्छा। बहुत एकदम जुनून संगीत से कर अच्छा। प्रेमी रहे। और व्यवस्था कर ले पूरा। पूरा व्यवस्था कर लें, हम इनके पैसा भी दिलें, खाए पिए के लिए उनकर जुगाड़ कर दिलें, हम इनके अथी जितना भी ड्रेस कर व्यवस्था कर लें, वो मुखौटा कर व्यवस्था कर लें, मतलब जैसे ढोल मांदर ये जो है नगाड़ा ये सब कर सारा चीज़ के बनाए ले, रिपेयरिंग करे ले, नया सब के बनवा ली हमने। वहाँ विदेश जाती से कर ले और विशेष करके वहाँ हमने घोड़ा तैयार कर ली। घोड़ा नाच करे। घोड़ा नाच कर भी तैयारी कर ली, कहा कि वो कितना तरह के पसंद कर रही हूँ कि नहीं घोड़ा भी रहना चाहिए। हाँ हाँ। तो फिर घोड़ा नाच के व्यवस्था करके घोड़ा भी ले गली और हमने मने जब हुआ फ्रांस चल गेली, हवाई जहाज से चल गेली। बहुत पहिल बार हवाई जहाज चढ़े हो कैसन लाइक है? कहे के न के हमनी के तो हमनी के पुरखा आनंद हो गेलक। हम इनकर जे हम इनकर माय बाप रहे से कि हम धन्य कहली कि धन्य माय तो हमके जन्म दिले, जन्म दिले कि हम जे किताब में पढ़त रही से के जाए के हम 7 समुंदर पार करके 18-9 घंटा चललक हवाई जहाज, ओकर बादे खड़ा हो के फिर हमनी कर वहाँ से जे कार्यक्रम स्थल रहे होई तहाँ नहीं, हाँ, फिर वहाँ रेस्ट करके फिर वहाँ उड़ गई, मतलब 2 बेर 1 बेर जाके बैठल फिर जेलक तब कहीं फ्रांस पहुँचलक जाके इस तरीका से करके। तो जब उस तरीका से होलक तो वहाँ जाके गेली तो वहाँ पर भी लगभग 95 गो देश कर 95 गो देश का प्रतिनिधित्व रहे कलाकार मन जमा हो रहे। अच्छा। हमनी के का पता, हमनी तो अनजान ही। हाँ हाँ। लेकिन भारत से हमनी मने जाए रही तो हम इनका संग में भांगड़ा नाच वाला भी रहे। अच्छा। और छौ नाच वाला बेचारा हम इनकर ललित महतो मर गए, छौ नाच के उस्ताद रहे। हाँ हाँ, वो भी रहे। हाँ, वो भी रहे। अच्छा। तो हमने 3 गो दल हुआ मिल के जाए रहे। जा रहे हैं अपने। एक तो हमने नागपुरी में, हाँ, और नागपुर में हमने 7 गो विधा के लेके जाए रहे। अच्छा, कौन कौन विधा रहे? उकर में रहे पहला तो रहे छौ नाच कर, दूसरा रहे पैका, पैका रहे, तीसरा रहे घोड़ारी नाच कर, अच्छा, चौथा रहे उड़ाव नाच कर, पांचवा रहे मर्दाना झूमर कर, छठा रहे जनानी झूमर कर, और सातवां जे रहे वो घोड़ा नृत्य। अच्छा, 7 गो लेके अपने 7 गो लेके जा रहे। तो 7 गो लेके जा रही, लेकिन हमने आदमी मात्र 13 जन रहे। तो 13 गो में पूरा मतलब नागपुरी क्षेत्र से हाँ, हाँ। 7 गो जो विधा लेके जा रही, मात्र 13 जन रही हमने। अच्छा। तो 13 जन रही, भांगड़ा में सा रहे मैंने 13 जने, वो 6 वाला मन 13 जन में केकरो नाम याद है सर? तो 13 जन में हमने करे एक तो हमार भाई तो रहबे करे, हाँ, राम प्रसाद महली। हाँ। दूसरा रहे हमने कर यार साहब रहे स्वर्गीय आनंद राम कुमार- महली। आनंद कुमार महली, आनंद राम महली रहे। तीसरा रहे सरिता एखन जे हइये हैं, अब अशोक कच्छप रहे एखन हइये है, और निकोलसन पीटर रहे वो हैं, परमीला देवी रहे हैं। ओकर बाद में हम इनकर संग में ई ज्योति ज्योति रहे, वो भी निकल गए, स्वर्गवासी हो गए। एक ठो हम इनकर संग में फिर ई सरिता के तो कहिए देली। अशोक कच्छप रहे। हाँ, वो सब और मतलब- हमनी कर एक ठो मनपूरन नायक रहे। मनपूरन नायक मांदर सम्राट। हाँ, और फिर सुखदेव बघवार रहे। तो इस तरीका से इस तरह से आदमी में ना अपन जा रहे। और विदेश फिर एक बेर 95 में गेले, फिर कै बेर आओ जाए के मौका मिललक? फिर ओकर बाद में फिर 96 में भी गेली। 97 में भी गेली। हुए फ्रांसी? हाँ, नहीं, अथी कनाडा। अमेरिका कनाडा। जाकर भी मौका मिलक और 98 में भी गेली। तो France, Canada, America और कहाँ? और ताइवान। ताइवान गेले। हाँ, फिर ब्रिटेन में भी जाके हुआ करवाला घूरे पहाड़ में ब्रिटेन में, हमनी के- हाँ, वहाँ भी। मतलब बहुत बड़ बड़ देश में। हाँ, उधर गेली। जगह फ्रांस हो गेलक, कनाडा, अमेरिका हो गेलक, ताइवान हो गेलक, ब्रिटेन हो गेलक, बड़ देश। हाँ, बड़ देश। जहाँ नागपुरी कर आपने गीत संगीत के। और उकर में सबकर से बढ़िया हमनी के रहलक कि एगो गर्व कर विषय हमनी के रहलक कि जब फ्रांस फ्रांस में एक 96 गो देश कर जे प्रोसेसन चललक, जैसे हमनी के गणतंत्र दिवस होएला, से लके फ्रांस कर गणतंत्र दिवस रहे। सेकर में भाग लेवे के लिए मौका मिल रहा। मौका मिललक। और उकर में एगो चीज हमनी कर भारत कर नाम इसलिए ज़्यादा हुआ ई होलक कि हमने जो घोड़ा लेके जा रही। जब प्रोसेसन में देखना कि अरे, इंडिया का घोड़ा तो सबकर से आगे प्रोसेसन में हुआ रखल। वो हमने के गौरव कर विषय होला कि भाई, इंडिया का भारत घोड़ा कर तो बात है। सबसे आगे प्रोसेसन में, रोड शो में जो रोड शो में हाँ, जे, हाँ। ओकर में सबकर से आगे रखले। और उकर एगो चीज और बढ़िया ई होलक कि पूरा देश कर जितना हमने 96 दे गो देश रही, सब कोई कर संगीतकार जे हैं और नर्तक हैं, एक जगह जमा होई के सबकर धुन में सब कोई के नाचे के है। ई वाला मौका मिललक। हाँ हाँ तो चाहे वो हमरे घर में भी उमन नहीं छुबे। हाँ, हमनी कर भी में नाचल है, उमन कर में हमनी हमरे नाचल। नाचल, हाँ। मतलब हर देश के बजात है तो सब कोई उकरे में नाचत है। नाचत है। तो एखन अमेरिका के बजात है तो उकरे में नाचत है, लंदन से बजात है तो उकरे में नाचत है, भारत से बजात है तो उकरे में नाचत है। मतलब हर देश का संगीत के संग में हर देश के कलाकार भाग लेवत है। और उकर में एगो चीज क्या होलक कि जब हमिन कर मौका मिललक और दूसर देश कर जब आए के हमनी कर संगीत संगीत में जब नाचे लागल तो ये तो मधुर है ये है, लेकिन हर देश कर बाजा से सब कोई नाच लेलक, लेकिन हमिन कर देश कर जे बाजा है, रास है, वो उतार चढ़ाव है, सेकर में बहुत देश नहीं पारे लागले नाचे। नाचे नहीं पार लगले, चूंकि हमरा नागपुरी कर भी बहुत जटिल नाच है। जटिल नाच है और एकर जे चलन है, रागिनी का चलन तो है ही है वैसा और मिठास भी है, लेकिन इसका चलन भी अलग अलग है। और एकर जे स्टेपिंग है, एकर जे पदचालन है, ये भी खने फास्ट है, खन स्लो है, खन मध्यम है, हर तरह से इके मन फॉलो करे नहीं पा रहे। जितना फास्ट के पूरा दुनिया में फास्ट के तुरंत फॉलो कर लेवे, हमारे मन फेल खाए जाब। लेकिन स्लो स्लो बटे के नहीं। और मध्यम बटे जब आवेले उ मने नहीं पार लगे। नहीं पारे न मने उनके फॉलो करे पारबे नहीं करे। उकर में मन हार गेले, कहले कि नहीं, हम लोग से तो होता ही नहीं है। तो ई चीज एक दूसरा में वही विषय होलक। और घूरे पहर जब आप सब कलाकार चल गए, वापस आवत है तो हमीन के रोई के लेवल गेले, इंडिया के कलाकार नहीं जाएगा, हवाई जहाज के टिकट के कैंसिल करवा दिया। कैंसिल करवाए के एक रात हमीन के फिर से रोकले। रोक के ओकर बाद में फिर से हमीन के संगीत के नावा से उन्होंने कहला कि हम लोग सुनेंगे, देखेंगे। अच्छा, अब फिर देख लेंगे। देखला भी और नवा से टिकट कटवा के भेजले। एक तो हमीन के भारत का एक शान बैठ गए। शान बनलक। अच्छा सर, आपने इतना सारा कार्यक्रम दिए हैं, सम्मान आपने के कहाँ कहाँ से मिल है? ऐसा है, सम्मान तो एक तरह से कहूँ कि हम इनकर सरकार जे झारखंड सरकार, वो तो देबे कर ले हैं। सम्मान दिले हमने कर दूरदर्शन जे है, दूरदर्शन। आकाशवाणी दूरदर्शन। आकाशवाणी दूरदर्शन, वो भी सम्मानित सम्मान दिले और झारखंड रत्न मिललक हैं और राष्ट्रीय सेवा रत्न मिलक, अच्छा। अंतर्राष्ट्रीय सेवा रत्न मिलक। और जे संस्था मन जे है से मन भी अपन स्तर अपन से अपन स्तर से सब कोई दिलाई। और लाइफ टाइम अचीवमेंट जे सम्मान है वो भी हमनी कर साहित्य अकादमी जे है सूर्य सिंह बेसरा द्वारा ई जे संचालित है, उमन भी दिलाई। मतलब तरह तरह कर दिलाई। फिर ई इलाहाबाद में भी पुरस्कृत करल है। हाँ हाँ ओकर बाद में मद्रास में भी करल है, हाँ, हाँ। कलकत्ता में भी करल है। मतलब जहाँ आपने गए वहाँ जहाँ सम्मान। वहाँ करल है। अथी अंडमान निकोबार में करल है, हम्म हम्म चेरापूंजी में करल है। मतलब कहे के मतलब कि सब जगह सम्मान। सब जगह सम्मान। आप एक सम्मान पद्मश्री वाचल हो भी है, भगवान करे कि आपने के मिले। अब राविन पर है हमनी कर का कहब कि जे भी ई हाँ क्षेत्र नहीं, में इतना आपने सेवा दे हैं देश विदेश में, नागपुरी संगीत भारतीय कल्चर के लेके जाए, तो हमके लागिल आए वाला समय में अगला पद्मश्री जब भी हो या भविष्य में, तो भगवान करे कि अपने का भी नाम उकर में आवे, ऐसा हमरे का भी सपना है। लगातार बातचीत हमरे को बहुत लंबा बातचीत हुआ थे। एगो फगुआ राग चूंकि अपने गीत संगीत से बहुत रिलेटेड है सर, आपने लिखा है ना, अभी कितना गीत लीक हो गए? गीत ठेठ नागपुरी कर। हाँ, जो पारंपरिक राग हाँ, के। जितना राग के हम जाने पारली है खन तक ले, हाँ हाँ हम इनकर नागपुरी भाषा कर राग कचकील है। हम्म हम्म उकर में जनानी पक्ष भी है, मर्दानी पक्ष भी है और हम इनके पुरखा मन बंगला गीत के भी हाँ हाँ रंग के, फगुआ के, बंगला के, झुमर के, पावस के, उदासी के, डेढ़धरा के, इतना रही छै कहे के न के। और सब कर अलग अलग चलन, जैसे दमकचे कर चलन कहब, ओकर अलग अलग चलन है। हाँ, हमें चार पांच तरीके के चलन पाली। जैसे झुमटा कर अलग चलन है, एकहरिया कर, दोहरी कर। उपरो का एगो प्रकार चेंगा निकल जाए है। से लके मर्दाना झूमर कर है, जनानी झूमर कर है, फगुआ कर भी तरह तरह कर चलन है, अलग अलग है। तो एखन अपने कहले तो गीत ओहे लखे जब जोन जोन चलन के हम जानकारी मिललक, पुरना कवि महाकवि मनकर, स्वर्गीय कवि हमनी के पुरखौती कवि मनकर गीत मिलक, उके आधार मान के, हाँ हाँ लोक गीत कर आधार मान के, ओहे लखे रामायण से, महाभारत से, पुराण से, महाभारत से, देवी भागवत से, फिर कृष्ण लीला से संबंधित, गणेश जी कर, कृष्ण जी कर, राम जी कर, सरस्वती जी कर, कृष्ण जी कर, शिव जी कर, दुर्गा जी कर, जेकर जेकर हमके बुझालक कि भाई उनके उनकर नाम के, उनकर काम के और उनकर जे स्वरूप है, संसार में स्वरूप है या उनकर जे छवि है, उनकर जे करतूती है और ई दुनिया जे चलत है, हम इनकर ब्रह्मांड जे चलत है, ई सृष्टि चलत है, तो केकर बल में चलत है, का लखे चलत है, ई संचालित कैसे होवत है, यह सबके चर्चा करके हम सबकर भजन आराधना यह सब लिखली। लगभग 200 से 250 गीत है। उकर में सब राग रागनी से हम प्रेरित होई के लिख एक है। ठो गीत, दू दू गो गीत, चार गो गीत लिख देली है। और उकर बाद प्रकृति का चित्रण है, हम्म हम्म समाज कर दिशा निर्देश दिशा कर निर्देश है या समाज में जे गड़बड़ी कुरीति होवत मन है, हाँ। त्रुटि होवत है उकर बारे में या समाज के कैसे सुधराए के चाही, हाँ हाँ समाज में प्रेम कैसे आवी, हाँ, हाँ। एकता कैसे आवी, हमनी का बिखराव कैसे कम होवे। मेट के प्रेम में बंधाए के कैसे आदमी एक जगह ना बे, समाज के विकास कैसे करबें और आपस में एक दूसरा के कैसे मिलाबें, या जात पात भेदभाव ऊंच नीच गरीब अमीर राजा रंग कर भेद नहीं रहे के चाही, तो उ सबके आधार मान के गीत कर एक एक ठो रचना कर देली है। लगभग 250 गीत करल है और उकर में सीजनली गीत भी है। अच्छा, जो मौसम के हिसाब से। मौसम के हिसाब से भी है। अच्छा, तो हर के हिसाब से भी अदरतिया भी सरिया सब सब उ सब चीज तरीके। एक एक ठो, एक एक ठो, दू दू गो, तीन तीन गो करके जे हमके जानकारी मिललक, जतई कुन जानकारी है हमर जगन, ई पूरा तो नहीं कहब हम। नहीं, अपने तो पूरा संस्थान ही है। संस्थाने है, लेकिन हो सकत है कोई कोई गीत छूट गेलक होई, लेकिन हम प्रयास कर रही कि हर वर्ण के हर वर्ण कर, जैसे बंगला का रंग है तो रंग भी कई प्रकार कर है, हम्म हम्म लुझरी है तो लुझरी भी कई प्रकार कर है, अच्छा खेमटा है तो खेमटा भी कई प्रकार कर है, जनानी झूमे रहे तो वो भी कई प्रकार का चलन उकर है, और पावस भी है तो पावस कर भी चलन अलग अलग है, उदासी है उदासी कर भी चलन अलग अलग है। तो से लके उके प्रयास के भी तो अब अगला समय में उ सब मौका मिली तो चर्चा करब, तो चर्चा करब। और एगो चीज़ है, एखन हम जे हमार संस्था है सूर सिंगार, हाँ हाँ, सामाजिक सांस्कृतिक विकास केंद्र एरचोरो नगरी रांची, हाँ हाँ, तो उके हमने चाहत थी कि प्रेम नगर में भी हाँ खोल के छुआ मन के चैनल कर माध्यम से एक सिखाए कर माध्यम खोलब, जेके देखबै मतलब कि डमकच, तो डमकच कब ई खोलबै सर प्रेम नगर? हमनी कर बहुत जल्दी खोले के जात ही उकर तो एक चैनल हमनी बनाए दिली है, झारखंडी कल्चर रांची। अच्छा, तो उकर में उ कल्चर उ यूट्यूब के माध्यम से सब कोई के देखे ले सुने ले मिली और जानकारी मिली कि भाई डमकच, हाँ, जैसे एखन डमकचे कहत ही, हाँ, तो हमनी खाली एक खरिया और दोहरी दोहरी के भर जाना थी, लेकिन डेढ़ खरिया डमकच भी है। अच्छा, डेढ़ खरिया, डेढ़ खरिया। अच्छा। अरे एखन तक पुरखा मन लिख के चल गए हैं, हाँ। उके एखन तक ले कोई नहीं गावत है। जैसे एखन हमनी मन मर्दानी झूमर, जनानी झूमर, फगुआ अधरतिया, लेकिन रास चंद्रिका राग जे है पुरखा गाय के चल गेलक है, बनाए के गीत चल गेलक है, से लके उके हमने अलग से फिर चर्चा करब उस समय राग रागनी के हमने चर्चा। अच्छा सर, बहुत सारा करब, हाँ, लेकिन एखन रस चंद्रिका कहली और जे डमकच करे वो कौन कहली? ओकर डेढ़ खरिया, डेढ़ खरिया। ई दुइयो कर थोड़ा सा राग या ताल हमके तन्नी कोन बता दो। तो देखो इकर में है जैसे एक खरिया डमकच, दोहरी डमकच, तो डेढ़ खरिया डमकच जे है, हाँ, कैसे बाजेली? तो डेढ़ खरिया डमकच जे है इकर रागनी कर चलन अलग है, रागनी कर चलन अलग है, तो इकर बाजा भी अलग है, इकर बाजा कर बोल बदल जाए। कैसे बदले तनी कोन? हाँ, उकर चलन कैसन है गीत? हाँ हाँ। चंपा चमेली बेली गाते पहेली हो, चंपा चमेली बेली गाते पहेली हो, निकलल हो पारा परी आटारी से, निकलल हो पारा परी आटारी से, देखल निकलल पारा पारी आटारी से। तो इकर इतने गुण मात्रा है। अच्छा, कैसे बाजी? अच्छा, ये हो गेलै डेढ़ खरिया, डेढ़ खरिया। एगो और कौन कह रहे हैं सर जेकर? रास चंद्रिका। रास चंद्रिका, हाँ, ई कौन पुरुष प्रधान मावे? हाँ, पुरुष से प्रधान है के, लेकिन ये एक तरह से कहबै तो ये पावस कर राग लखे चले है, चलत है। अच्छा, ई और कर दोनों कर मध्य में आ जाए। अच्छा अच्छा, जनानी पक्ष कर और मर्दानी पक्ष कर थी, मध्य कर, मध्य कर ई पावेला। अच्छा, कैसे बाजेली कर में? तो फूल के ले हाज तोरी प्रेम से रासा गोरी, नयन मारी गोया रे, नयन मारी गोया रे, प्रेम तू रे अचार डोला जे, नयन मारी दया रे, नयन मारी दया रे, प्रेमा तू रे आचार डोला जे, हाय रे हाय रे हाय रे दैया, हाय रे हाय रे हाय रे दैया, नयन मारी गोया रे, नयन मारी गोया रे, प्रेमा तू रे आचार डोला जे। ताल है। अच्छा, तो इके राग रस चंद्रिका, रास चंद्रिका, रास चंद्रिका। तो अच्छा। इनकर रचना घासीराम बाबा कर भी मिलेला। हाँ, हाँ। ई रचना स्वर्गीय जगनिवास नारायण तिवारी का। नारायण तिवारी, उनकर रचना एक से एक रचना है, बहुत बढ़िया बढ़िया रचना है। हाँ। और भावपूर्ण रचना है, शिक्षाप्रद रचना है। और एक तरह से कहब तो हम इनकर मतलब आराधना से भरल भगवान कर भगवान का स्तुति भरल है। स्तुति भरल है, तो इके तो इस तरह से बहुत सारा पारंपरिक राग आपने जानते हो। हाँ, ये सब तो चीज है। बताए के चाहिए कि सर एक तो घर में ओड़चोरो जो है नगरी में है, हुआ सिखाए न, एक प्रेम नगर है बगल में ही, हुआ ही मन खोले के लायक है। और यूट्यूब चैनल के माध्यम से भी पारंपरिक संगीत का प्रशिक्षण देवत है। आपने मन जे सीखे के चाहे ना जरूर संपर्क इनकर से करवाएं, अपने मन के बहुत लाभ मिली। अच्छा सर, अपने के सरकार बट से का का सम्मान भेटालक, ओकर तो बात होइए गलक। रोजगार में अपने के जे नौकरी लागलक, बताए के चाहिए कि सर रिम्स में बहुत दिन तक सेवा दिल हैं, और ई सेवा देवे के में, इस सेवा अपने के देवाए के में केकर योगदान रहे और का एकर कहानी है? एकर कहानी है बहुत, ई भी एक रोजगार रोजगार रुचिकार या एक तरह से कहब तो माँ सरस्वती का देन है कि हमके रोजगार मिलक। अरे गीते संगीत से मिलक। गीते संगीत से मिलक। और इके रोजगार देवे वाला हमिन कर जे डीसी साहब रहे तत्कालीन, हाँ तत्कालीन सजल चक्रवर्ती। अच्छा। रांची कर डीसी रहे। हाँ, डीसी रहे सजल चक्रवर्ती। तो एगो प्रोग्राम रहे सेम्बो बारी डी। अच्छा। जे के बेड़ो नहीं, सेम्बो बारी डी जे हटिया अच्छा डैम जे है, हाँ, हटिया हाँ। कारखाना जे है, बलालुंग बस्ती है, वही जगह एक तो नज़दीक में एगो सेम्बो है, तो वहाँ पर हाई स्कूल जे रहे उकर वार्षिक उत्सव मनात रहे मन। अच्छा। सालगिरह रहे हाँ, हाँ। स्कूल कर, तो हाँ। सेकर में एचईसी कर महाप्रबंधक, एचईसी के महाप्रबंधक मेन मेहमान रहे, मेन अतिथि रहे, मुख्य अतिथि रहे, और सजल चक्रवर्ती दोनों बेकैत उमन रहे। उमन दोनों बेकैत रहे, दोनों प्राणी रहे। अच्छा। उमने मेहमान के रूप में आए रहे, तो उनकर संग में अपन थाना से भी आए रहे, उनकर जे संरक्षण में आदमी हाँ, रहे। प्रशासन भी रहे उस समय। हाँ, हाँ। तो ऊ पहर में जे लाल साहेब रहे, मतलब ऊ प्रोग्राम के, ऊ उत्सव के, ऊ सालगिरह के जे व्यवस्थापक रहे, लाल नीलकंठ नाथ सहदेव। अच्छा। लाल नीलकंठ नीलकंठ नाथ नाथ सहदेव, सहदेव। हाँ। ऊ रहे, तो ऊ हमके जानत रहे, काले कि भरत नायक जे कर संग में ऊ मन रहत रहे। तो ये हमनी कर शॉर्टकट में हमके शिवा कहे ना, तो है शिवा नचड़ा है, गायक बाजक नर्तक है, तो फिर हमके पैका नाच करे ले बोला ले न्योता कर ले, परिचय ले। अच्छा। डीसी के और एचईसी के महाप्रबंधक के परिचय ले बोला ले। हाँ। तो हम एकले गेली, एकले पैका नाच कर ड्रेस पहन के, घुघुर रहे, तैयार रहे। हाँ हाँ और पूरा तैयार बन के हो गेली, तैयार होके गेली। उस समय में हमर जोड़ीदार कोई नहीं रहे, हम अकेले पैका नाचत रही। हम हमके बुझायल शादी ब्याह मन में हजारों शादी ब्याह में हम नाच पैका हो। नाई छी, और चाहे वो सदान कर हो, चाहे उरांव कर हो, चाहे कोई भी मतलब जाति में बंधन नहीं रहे। बंधन नहीं रहे, केहू भी शादी ब्याह बुलाला तो चल चाहे जाए। लड़की पक्ष से होलक चाहे लड़का पक्ष से, तो से लके उ सालगिरह हुआ मनात रहे स्कूल कर, उकरे पे बुला लें। और हम डीसी जे रहे सजल चक्रवर्ती दोनों बेकैत के पैका नाच के स्वागत करके मंच तक ले गेली। और मंच तक ले गेली तो जब बैठ गेले तो हम जाके अपन श्रृंगार के खोले के लागली, तो एक व्यक्ति के भेजल कि जा तो उ जे नाचत रहे से के बुलाए के लाना। तो बुलाए के लाना, तो कहले कि भाई हम घुघुर मन खोलत थी, अपन ड्रेस के खोले लाई तले हम जात थी। कहले नहीं नहीं एकदम, तो आके कह दिले कि भाई उ तो घुघुर मन के खोलत थे। कहले नहीं नहीं नहीं, पूरा ड्रेस के साथे उके बुलाओ। हाँ हाँ तो फिर उ जे बुलाए आए रहे से कहले नहीं नहीं नहीं, पूरा घुंघरू के साथे पूरा ड्रेस को एक ठो नहीं खोलना है, वैसे बुला रहे हैं, डीसी साहब बुला रहे हैं। तो फिर गेली हम, कही बाबा का गलती हो गेले? हाँ, हाँ। काले डीसी साहब हमनी तो देहाइत करे कि हाँ, डर डरा थे भी। डरा थी। हाँ। का बा गलती हो गेले, का हो ले जेले बुला थे। तो वह गेली तो फिर हाथ आगे बढ़ाए दिले। हाथ मिलाए ले। हाँ। हम कहे बाप रे बाप, तो हमके तो बहुत बेस बुझालक कि कम से कम साहेब है कहे, हमने तो गांव कर रहोइया, एक तो गरीब, एक तो गांव कर रहोइया, तो हम तो डरा थी। कलाकार तो है कि लेकिन बड़ पदवी में रहत रहे, प्रशासन भी है, एचईसी कर महाप्रबंधक है, से कर सामने मतलब तनिको शक लागत है। हाँ, लेकिन बढ़ाए दिले और वह पर परिचय पूछे के शुरू कर ले कि भाई आप कलाकारी कर रहे हैं तो कितने पढ़े लिखे हैं। हाँ हाँ कही के तो हम अपन पूरा बताली- बायोडाटा पूरा बता देले कि- बताली बताली कि भाई कितना पढ़ल लिखल ही, मैट्रिक पास ही, हाँ। आइए ही, बीए में BA भी हम अथी करत ही, B.Com कर दी। बीकॉम अथी करे लायक ही। तो कहले आई तो इतना पढ़ते हुए भी आप कहीं अप्लाई नहीं किए हैं? हाँ। वो कहना डीसी साहब के और हाथ के धर ले हैं। हाँ हाँ और उसने पूछा था, वहाँ कोनो भाषणबाजी नहीं चल रहा, हमरे से वो परिचय पूछा था। हाँ हाँ पूछा था, कहले तो हम बता ली कि सर जितना भी सरकार का विभाग है, कोई विभाग में हम नौकरी के लिए अप्लाई नहीं किए हैं ये कहना नहीं है, लेकिन गरीब को सर कोई नहीं पूछता है। हम हर तरह से ठोकर खा करके आ गए हैं, कहीं पर लोग गरीब को कोई नहीं पूछता है। हर विभाग, चाहे सरकार का स्वास्थ्य विभाग हो, चाहे कोई विभाग कृषि मतलब? विभाग हो, चाहे कोई भी विभाग हो, सब में अप्लीकेशन दिए, सब जगह गए, सब जगह साक्षात्कार हुआ, लेकिन कोई जगह हमको जगह नहीं मिला, इसलिए कि हम गरीब हैं। कहीं पर जा रहे थे तो कोई जगह पैसा भाड़ा नहीं है, कोई जगह मांग कर देते थे कि भाई इतना पैसा चाहिए तो आपका नौकरी हो जाएगा। कभी बोलते थे कि पटना उस समय राजधानी था, तो पटना में वो कहते थे कि पटना में जाने से नौकरी मिलेगा। वहाँ जब जाते थे तो बोलता था कोई हजारीबाग में नौकरी है, वहाँ से जाते थे बोलता था रांची में नौकरी है, वहाँ से जाते थे तो बोलता था कि पलामू में नौकरी है। तो सब जगह गए, लेकिन कहीं पर गरीब का कोई भी जगह स्थान नहीं है। सब जगह थक गए, तब अब क्या करें, पेट क्या नहीं बोलता है गरीब आप अपने हैं कि भाई 2 रुपया कहाँ से आएगा, बाल बच्चा का रोजगार कैसे चलेगा। तो आप सब तरफ से जब हार गए तब सर हम कलाकारी को शुरू किए हैं, कलाकारी को शुरू किए हैं। किसी से 2-4 रुपया जो मिल जाता है, 150 रुपया, उसी से हमारा पेट चलता है। आपका हम क्षमा चाहते हैं कि आप ऐसा बोल रहे हैं, नौकरी के लिए पूछ रहे हैं, लेकिन आपका भाषणबाजी से हमको कोई लेना देना नहीं है। इसलिए हम खोल करके तुरंत हम जाने वाले थे घर कि हमको जो भी 100-150 रुपया मिल जाएगा उसी से अभी चावल दाल ले जाएंगे। हमारा छुआ लोग देखता होगा कि बाबा आएगा तो चावल खरीद के लाएगा तो हमारा हंडिया चलेगा। क्या क्या करें, आपका भाषण से सब कोई मतलब हमको नहीं है। हमको तो पैसा से जो भी ठका करके जो लाया है उससे हमको जो मिलेगा उसको ले करके हम तुरंत अभी निकल जाएंगे। कल यहाँ ओके बहुत प्रभावित होले, हम नाच से तो प्रभावित होबे कर ले, लेकिन आपने हमर बात से भी। बात से भी और हमार स्थिति के देख के बहुत अफसोस कर ले। तल वह पहर कर ले कि 8 मार्च के 1900 करीब 1988 1988 में मार्च में 8 मार्च के ये सब चीज़ हो ही रहे। तो कहले कि 13 मार्च को हमारा डीसी ऑफिस में तू आ जाना, अपना जो भी दस्तावेज होगा हाँ, हाँ। उसको ले करके। तो है 13 मार्च के जब गेली तो हुआ गेली तो अब हमनी कर देहात कर आदमी कर जानबे कर थी, ढुके नहीं देते, नहीं डीसी साहब है चलिए। हाँ। तो फिर तो लिख के देली कि भाई आपका आदेशानुसार हाँ। शिवशंकर महली कलाकार हाँ। आपसे मुलाकात करने आया है। तो तुरंत मतलब वो जो द्वारपाल रहे सके वो कहले तुरंत अंदर करो, हाँ, हाँ। अंदर करो। तो वह दरमियान जब हम अंदर गेली तो प्रणाम उनाम कर लिया अपन हिसाब से, हाँ, हाँ। तो प्रणाम कर ली तो बैठो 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 कुर्सी में कहते अपन बैठल है अपन वो कुर्सी चैम्बर में। तो हम कहली सर कैसे बैठेंगे, नहीं बैठली उपहार के सर, हाँ। अथी तब नहीं बैठली सर बनेगा कह के। तले वह पहर में कहली क्या लाया है, तो वह जे पहर वो जे टेबल में हमने के धर के जे साक्षात्कार हो रहे, हाँ, हाँ। हाथ के धर के वह पहर कर जो फोटो रहे अथी के फोटोग्राफर के मांग ले ली कि भैया 5 पहर में 2 रुपया में मिलत रहे, हाँ, हाँ। तो 2 रुपया दे के भैया एक ठो फोटोआ दे देवे हमके जे खींच रहे डीसी साहब और हमनी के वार्तालाप हाँ, हाँ। चलत रहे से पहर, तो है दे दे रहे वह फोटो के बढ़ाए देली और दिखाई देली तो गदगद हो गए। हाँ। कहले तो है तले फिर अपन बड़ा बाबू के बुला लें और पूरा दस्तावेज देखा लें। देखाल के बाद में तो कहले कि बहुत खुश होने कि इतना इतना और हमर जे हर अथी विभाग में जे दे रही एप्लीकेशन मने उ सबके भी देख लें तो बहुत ई होले। तो लास्ट में अपन बड़ा बाबू के उ ऑर्डर कर लें कि इनका नाम फाइनल लिस्ट से कभी नहीं हटना चाहिए। अच्छा। और वह पहर रोस्टर ड्यूटी एक ठो बनाए दिले, फाइनल लिस्ट बनाए दिले, इनको मिलना चाहिए। तले लास्ट में करीब 1 साल लाग गेलक ओकर बनते प्रक्रिया बनते, में। हाँ। लेकिन लास्ट में वो बुलाल कि आपका कागज तैयार है, आपका नौकरी का भी तैयार है, आप आइए। तो है एक दिन बुला लें तो ओकरे बीच में मोराबादी मैदान में भी राजीव गांधी आए रहे। अच्छा। राजीव गांधी आ रहे, ऊपर भी हम कलाकारी में जा रही थी, वो अपन डीसी रहे। हाँ। जा रहे वो पर देखने कि यहाँ भी नाच रहा है। तो ऊपर भी प्रभावित होले, कहले कि आपका तैयार है। तब नौकरी क्या लागे। तब वह देखिए नौकरी कर लिए। कहले कि आपका तैयार, तो कहले कि भाई कहाँ जाओगे, कहाँ जाना पसंद करोगे, चूज करो। हाँ। नौकरी के लिए। तो हम कहलिए सर क्या करें, पेट क्या नहीं बोलता हमको, अगर जहन्नुम में भी भेज दीजिएगा तो भी जाएंगे, पेट के लिए क्या करेंगे। हाँ, हाँ। चल जाएंगे। बोले फिर उल्टा बात करता है। तो ऊ पहर में अथी प्रभावित होले सब कुछ के तल RMCH में भेज दिले। और वहाँ से वहाँ पर रहली हमनी कर वह द्वारपाल कर अथी काम में और हुएँ पर रह गेली। और रह के 1990 से 2019 तक सेवा दिली और ओकर में सेवा दे के हमके बहुत बढ़िया लागल। लेकिन उस माध्यम में भी हमके कला में या कला प्रदर्शन करे में हमके कोई दिक्कत नहीं होला। दिक्कत नहीं होला। इसलिए दिक्कत नहीं होला कि हमार साहेब भी कलाकार रहे, एखन उ जिंदा है। हमार साहेब BK Srivastava, Vijay Kumar Srivastava dietitian रहे। हाँ हाँ। डाइटिशियन रहे। हाँ। वो हमार काम के देख के बहुत खुश होलक और वो भी दूरदर्शन रेडियो के कलाकार रहे। हाँ। से भी हमके साउथ बहुत सहयोग होला। बहुत सहयोग होला। और पूरा RMCH में एकमात्र हम रजिस्टर्ड कलाकार रही। अच्छा। हमके जे खिलाड़ी मन के छूट मिलेला नौकरी में, हाँ हाँ, ऊ हमके मिलत रहे। छूट मिलत रहे कि हम अगर सरकार कर जब नौकरी अथी नाच गान कर लेटर आवत रहे तो के हम पेश कर देत रही और उकरे माध्यम से हमके महीना दिन 15 दिन 20 दिन छुट्टी मिल जात रहे और हमार पैसा वेतन नहीं कटत रहे। और होने से भी हमके ये छूट मिल जाए रहे कि हमारा कलाकार कम से कम जाता है पूरा देश में, विदेश में, पूरा भारत का कोना कोना में गणतंत्र दिवस में जाता है और पूरा प्रतिनिधित्व करता है, ओकर लिए छूट देवत रहे। तो ये हमके बहुत बढ़िया ये संगीत जो है तो हमके रोजगार देलक। तो हम चाहब कि ये लखे हमार अधिकारी भी, राज्य के अधिकारी भी, देश के अधिकारी भी अगर इस तरीका के कलाकार मन के देखें, उकर क्षमता के देखें, उकर जुनून के देखें, उकर कलाकारी के देख के अगर सबके नौकरी भी मिल जाए, अगर तो सरकार देवे तो ये अति उत्तम है होले। और कलाकार जो है लड़का लड़की जो है और आगे जावे, और आगे जावे इस क्षेत्र में, कला के क्षेत्र में उमन का जुनून और सातों आसमान पे हो, सातों आसमान पर। सज्जल चक्रवर्ती का आपने बहुत धन्यवाद, एकदम धन्यवाद देवी ले। और विदेश ले जाए वाला विजय किशोर और मीरा किशोर के भी हम धन्यवाद देवी ले। और हमारे संग में जे सहयोगी रहे सबके, से मन के सबके देवी ले। और एगो चीज़ और कहे चाहिए कि हमार देखोया बंधु मन से, चाहे लड़का हो लड़की हो या ई बटे जो भी जुनून में हाँ। गई हैं, उ मने इकर जे कला संस्कृति बटे झुकावे के कम ना करो और कम नहीं करते हुए हमार संस्कृति के आगे बढ़ाए में जहाँ तक जैसन राउर खन लागल ही वही लगे औरों कोई के जोड़ू और उमन लागल रहे। और एक भाषा नहीं, हम इनकर झारखंड में जितना भाषा है, 9 भाषा है और उकर अलावा भी बहुत भाषा है। और ऐसा है कि बहुत हमनी के 32 जनजाति जो हैं, सदान कर बाद में 32 जनजाति है, उमन कर भी कलाकार निखार आवे के चाहिए। पूरा चैनल के माध्यम से आवे उमन के भी जोड़ू। हम इनकर जे है से तो है है, शास्त्रीय संगीत है है, सुगम संगीत है है, उमन कर भी। लेकिन सरकार से भी हम हाथ जोड़ के ई करब, उपेक्षा राखब कि कलाकार मन के भी नौकरी देवे के बटे मदद करो, उमन के छाँट छाँट के अपन विभाग में भी जगह दो। हाँ, और पढ़ाई भी नीचे स्तर से लेके शिक्षा कर आखिरी स्तर जो है वहाँ तक भी इकर पढ़ाई बिल्कुल बिल्कुल। और इस चीज़ के राउरिन जरूर हाँ, थी बिल्कुल होए के चाहिए कि जे भी कलाकार मन है, सरकार कर भी बहुत एखन योजना चलत है सर, बहुत पेंशन योजना चालू होलक एखन, भाषा संस्कृति के विकास ले अलग अलग संस्था कर निर्माण करत है सरकार, और विकास लगातार करे थे, कलाकार मन के बहुत रोजगार भी उपलब्ध हुए कर प्रयास हुआ थे और उम्मीद है कि आने वाला समय में और होगी। आप आपने बहुत सारा वाद्य यंत्र बजाए, लेकिन हमारे जगन बांसुरी है, भेर है और नरसिंहा है। हाँ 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 इके भी आपने बजाया ना? हाँ। छोटा छोटा हम एकर धुन सुने के चाहिए। सबसे पहले बांसुरी से शुरू अच्छा, करेले। अच्छा, ठीक है। तो एगो छोटे एगो धुन हम दे थी। हाँ। एक कड़ी कर धुन दे थी। हाँ। तो ई डमकच कर हाँ, धुन रहे। धुन रहे। बांसुरी, बांसुरी में तो बहुत सांस कर जरूरत पड़ेला उम्र के हिसाब से। अखन बोले में भी हम हाँ, तनिक उन्हें बहुत डिस्टर्ब होत। बात है। हाँ। ई है सर भेर। भेर है के। इकर में और कोनो जोड़े के है कि हाँ, ई बाजेला? नहीं, इकर में और जोड़े के है। हाँ, कि ये- पहले ऐसन रहे। ई बजाए कर का कारण होत रहे? ई बजाए कर कारण रहे कि हमने के पुरखा में जंगल झाड़ में रहत रहे। हाँ हाँ। जंगल झाड़ में रहत रहे। देखो ई के ई पहले नरसिंहाई के कहे ना। अच्छा। पुरखा मन के नरसिंहा कहले और इके हमनी मने तीन तोड़ करके बनवा ली। तीन तोड़ कहूँ तीन लेगे तोड़ होगे के लिए भी सुविधा। हाँ, दिक्कत होए लागलक। कहल कि पुरखौती बजाई लंबा रहे, देखो इतना लंबा। हाँ हाँ। ई ई जे है। हाँ, हाँ। इतना लंबा होत रहे। हाँ। तो लेगे के लाने के में हाँ। बहुत दिक्कत होत रहे। सेके जाए के एकर मिस्त्री है हमनी के एखन जिंदा है छेदी लोहरा। अच्छा। हेथा कोटा कर रहोया है के रातू। हाँ। प्रखंड में। हाँ, हाँ। एगो गांव है हेथा कोटा। हाँ हाँ। तो ऊ बनाए के राखत रहे, लेकिन लंबा लंबा बनात रहे। तो के जाए के कहली कि दादा ई के हमनी के ले जाए के में सुविधा नहीं गड़बड़ होए। होएला, टूट फाट जाएला, से लेके तोड़ तोड़ के इके तीन टुकड़ा करके बनाओ और इके बजाए के लिए काबिल कर दे। तो उहे लके बेचारा तीन टुकड़ा में करके बनालक। तो ई के के इके भेर। भेर कहे ना। हाँ। तो भेर कहे देखो इतना लंबा है। हाँ। तो ई काम में आवत रहे कि पहले जे पुरखा मन जे हैं। हाँ हाँ। पहले जे पुरखा मन जे हैं। हाँ। इके जब एक दूसरा गांव से दूसरा गांव में संचार पहुंचाए के रहत रहे। हाँ, हाँ। अगर के खूब बुलाए खाए, हाँ, हाँ। के खूब के कोनो जगह झगड़ा झंझट हो जाते, हाँ। या कोई जगह लड़ाई हो जाते, या कोई जगह कोई खूंखार जानवर आ गए, उके कैसे खबर करी? हाँ। तो ऊ पहर में इके बजात रहे। बजात रहे और इकरे से वहाँ संचार देवत रहे कि का होवत है। हाँ हाँ। यानी तो लड़ाई झगड़ा होवत है ऊ पहर में इके शुरुआत करत रहे। हाँ, कैसे? कैसे शुरुआत करत रहे? हाँ। कि भाई लड़ाई शुरू है तो आओ आओ लड़ने के लिए तैयार हो जाओ या आओ। तो इके अवघा से आदमी जान जात रहे कि आप लोग वहाँ लड़ाई होवत है, हम इनके भी जाए के चाहिए। हाँ हाँ। तो इकर तो ऐसा नहीं बाजे। तो ई ऐसन बाजेला और इकरे से उमन जान जात रहे दूसर गांव में। हाँ, कि हाँ। वहाँ जानवर आए है कि एक दूसरा कबीला कर कोई आक्रमण सूचना कर है। दिले। हाँ, या हाँ। सूचना देवेले ई चीज रहत रहे। ओकर माध्यम से के सूचना देत रहे। हाँ, कि हाँ। भाई अरे वहाँ कुछ सूचना है। कुछ सूचना है या लड़ाई होत है या समझौता भी होत है, तो आदमी तुरंत तो नहीं जाए। हाँ हाँ। कोई जगह दुर्घटना होत है या कोई घटना घटत है या केकरो से विवाद होत है। हाँ। या कोई उमन के तुरंत बुलाना है। तो वहाँ जाना संभव नहीं रहे। से इकरे जे तेज आवाज रहत रहे इकरे माध्यम से ओके समाचार देवल जात रहे कि भाई तोहरे मन चल आवा या हमनी के जात ही या क्या होत है, इकर सूचना देवल जात रहे। ठीक हो रहा है ना? अब सर ये है नरसिंहा। इस नरसिंहा है के इकर बारे में थोड़ा सा बताओ और इके बजाय कर। तो एक तरह से कहब तो दोनों कर एके रूप है। एक एके रूप है। इकर जे ये जे बाजा कर हाँ। अवघा कर जे सूचना है, हाँ, तो हाँ। सूचना तंत्र रहे कहूँ। सूचने तंत्र कर। हाँ, उस समय कर लिए। देखो इके इके नरसिंहा कहे न। नरसिंहा। हाँ। बहुत प्रसिद्ध बात है युद्ध मन में का कोनो मतलब टीवी उवी में देखा है ना तो देखा है करे तो बाज ई एक तरह से कहूँ तो हमिन कर जे नरसिंहा है या भेड़ है। भेड़ है, ई युद्ध का समय में ई जे शुरुआत करल जात रहे हम्म। ऊ पर ई संकेत रहे कि अब लड़ाई शुरू हुआ था। शुरू है। हाँ। लड़ाई शुरू है, ई चीज कर सूचना देवल जात रहे कि भाई इकर अवघा से पता चलत रहे कि बंद भी करे खाए अगर युद्ध के। हाँ हाँ तो बंद करे उनकर सूचना मिलत रहे और शुरुआत करे है लड़ाई कर या कोई सभा भी होत है हाँ हाँ या नहीं तो शादी ब्याह जो होत है ऊ पर भी इकर प्रचलन रहे। प्रचलन रहे। अच्छा। तो देखो इकर पर अथी कैसे सूचना देवत रहे इकर माध्यम से। तो इस तरीका से करके इकर भी अपन बाजा कर जे तर्ज है उकरे से मन जानत रहे कि ओ ये एखन निशन होए वाला इकर है। होयो। तो मतलब आपने के हर वाद्य यंत्र में बजाए में पारंगत है हाँ, आपने। अरे ई छुआ मन के हमरे मने सिखात भी। सिखात भी आ एखन हर जगह पर जाए के इकर जे पाइका नाच कर जे संगठन बना ली है। हाँ, हाँ। हम ज्यादा प्रयास करील के पारंपरिक जे वाद्य यंत्र है हाँ हाँ उकर भी प्रदर्शन हुए। प्रदर्शन हुए, इके सिखबै छुआ मने ई धरोहर में रह जाए और धरोहर रहल के बाद में जानबै कि भाई पुरखा में का का करत रहे। हाँ। तो से लके सरकार के भी चाही कि ई सब वाद्य यंत्र के बनवा मन के भी संरक्षण करे के चाही। संरक्षण देवे के चाही। बहुत पहल तो पहल करे के लाई है। हाँ, हाँ। उ सराहनीय सरकार भी हाँ, सरकार कदम बहुत बटे- लगातार जैसे मानदर कर होई गेलक, चाहे पारंपरिक हाँ, वाद्य उमन यंत्र के भी में करत है, लेकिन हाँ। सराहनीय काम करे के लाई है। ढाक नगाड़ा शहनाई ई सब कर भी नरसिंह लगातार भाई प्रशिक्षण हुआ थे। प्रशिक्षण हुआ थे और मांग भी हुआ थे, जगह जगह बांटत है, सरकार भी करे के लाई है, लेकिन इके और जोर पकड़े के चाही। पकड़े के चाही। अच्छा सर, अगर होए के पारी तो भविष्य में हमके एगो भेड़ और एगो नरसिम्हा जरूर कहूँ से व्यवस्था करवा देबै। हाँ, जे खर्चा लागी हम ओकर वहन करब। चलू, चूँकि चलू, एगो बहुत बढ़िया। हमार जगह ऐतिहासिक रूप में रहे के चाहिए, चूँकि मांदर ढोल नगाड़ा मन तो है है। हाँ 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 अब अपने से विदा लेवे से पहले कोई ऐसा बात जे आपने के छूटत है, चाहे बहुत सारा हजारों बात है, कोई ऐसा बात जे कहे के चाहिए नया पीढ़ी मन के, कुछ संदेश अगर आपने देवे के चाहे न तो। हाँ, ऐसा है नया पीढ़ी बन के हम इतने गुण कहब कि एखन कर दौरा में आधुनिकता ज़्यादा हावी होत है। तो आधुनिकता या आधुनिक साज बाज जे है या प्रसाधन है जे है उके तो जरूर भोगो, लेकिन अपन जे पुरखौती चीज है उके भी बचाए के रखो। जे लखे एखन मान लो अपने हैं, अपने के माता पिता रहे, हैं। अपने के माता पिता जन्म दिले तबे तो ई काम में लागल हैं, तबे जे भी मनसा है या समाज कर लिए, हाँ हाँ चाहे अपन लिए, हाँ, चाहे हाँ। देश कर लिए करत है। करे के जुनून पैदा कैसे होला? माँ बाप के हिसाब से जन्मले तबे तो। हाँ, हाँ, अगर जन्मबे नहीं करते तो जुनून कैसे पैदा कैसे पैदा होता है? तो से लके हमीन कर जे राग रागनी भाषा संस्कृति जे है उके भी बचाते हुए आधुनिकता बटे आवें तो अति उत्तम है। से ले छुआ मन के कहब कि अपन भाषा संस्कृति के नाच गान या लेखनी ई सबके ना छोड़ो और इकर में आय के समय निकलाए के पढ़ाई लिखाई तो है है, अंग्रेजी हिंदी गणित सब नहीं पढ़वें, सब भाषा के नहीं पढ़वें तो फिर उनके रोजगार भी नहीं मिली। लेकिन ये भी एक असल है कि अगर मान लो कि भाषा है, हम नागपुरी भाषा अगर भुलाए जाओ तो गड़बड़ बात है। तो ये हमनी के मतलब के माए के और बाप के भुलाए के लखे है के। हाँ, माय भाषा मातृभाषा, मातृभाषा जो है उनके भुलाए के लखे। उराव अपन भाषा के भुलाए जाए, उराव अपन संस्कृति के भुलाए जाए, पूजा पाठ के भुलाए जाए, अपन पुरखा के राग रागनी के भुलाए जाए, ताल के भुलाए जाए। देखो हम इनकर भाषा और संस्कृति में ही हम इनकर प्रेम आप पहले भी कही प्रेम ऐसा बसल है, या हमन के पुरखा मने जे याद हमनी करी ले, हमन के संस्कृति ऐसा है और यह हमन के बचाए के राखे। कहले कि बाहरी तो है ही है, उमन अपन भाषा संस्कृति में एकदम रमल है, रमल है। तो हमके भी चाहिए कि अपन भाषा संस्कृति परिधान में हमिन के भी रमल रहे के चाहिए। चाहे हमनी कहीं जा, ठीक है, हमके विदेश में जाब तो हमके अंग्रेजी बोले कर दरकार है, बिना अंग्रेजी कर हुआ कोई उपाय नहीं है, तो अंग्रेजी भी हमके सीखे का है, बंगला भी सीखे का है, उर्दू भी सीखे का है, या जाए के मद्रासी भी सीखे, सब कुछ सीखे के, लेकिन हमिन के अपन भाषा संस्कृति के भी जानना अति आवश्यक है। है। तो इस चीज़ के जरूर सीखो और अपन संस्कृति के भी सीखो, अपन परिधान के भी बरकरार रखना जरूरी है। और अपन जे पुरखा के नियम जो है, पुरखौती नियम जो है, पूजा पाठ कर नियम, संस्कार कर नियम, जन्म मरण कर नियम जितना है, शादी ब्याह कर नियम, उके भी नहीं छोड़े के चाहिए। इसलिए कि उकर में गौण रूप से, परोक्ष रूप से प्रेम, एकता, सहयोग, सद्भावना, सारा चीज़ उकरे में समाहित है। भले वो नहीं दिसे, लेकिन वो भावना जो है, वो भावना एक दूसरा के जोड़े ला, तोड़े ले नहीं, जोड़े ला। और इस चीज़ से अगर दूर हटबाएँ तो हमनी मन बिखराव हो जाए, हमनी के मन मोटाव हो जाए एक दूसरा के एक जगह में। जैसे पूजा होलक तो पूजा होलक, अगर और छुए जन्म हमनी के छठी होवेला तो जगह पूरा परिवार आके जुटे ना। हाँ बिल्कुल, एक परिवार दूसरा परिवार के जोड़े ला, जाइत के भी जोड़े ला, भाषा के जोड़े ला। वहाँ भाषा नहीं देखल जाए, हाँ। जाइत नहीं देखल जाए, वहाँ सब कोई आके सम्मिलित हुए ना तो वहाँ प्रेम बसेला। आ प्रेम बसेल तो एक दूसरा से लगाव बढ़ेला, एक दूसरा से कोई भी शत्रु अगर आले ओकर मुकाबला करे कर एक संगठन बनेला। और ओकर से हमने ऊंचा स्तर में जाए। जैसे मान लो एगो एगो जाति है, मान लो मुख्य जाति, उ नहीं जानत है, वो बेवकूफ़ है, लेकिन एक दूसरा की जब देखे ना, अरे वो तो इस तरीके से आगे बढ़त है, तो उके आके बताबो करेला और वो सीखबो करेला, तब उकर मन में भी जागृत होते हमो आगे बढ़ते लिए। तो ई चीज़ के जे वहाँ पर शिक्षा मिलेला, उमन के जे बुद्धि मिलेला, तो उ चीज़ एक तो अहम चीज़ कर में है सर। हाँ, से बाचे के चाहिए सब, बाचे के लिए। तो अपने कर मेन संदेश है सर कि युवा पीढ़ी आधुनिकता के तो लेते चले के चाहिए, आधुनिक में नहीं चलब, एआई कर जमाना आ गया तो हमरे चले के नहीं पा रहा। हम एखन वीडियो भी बनाए थे तो बहुत सारा एआई कर सहायता ले, एकदम जरूरी है, लेकिन पारंपरिक चीज भी उकर संगे संगे चले के चाहिए, संस्कार चले के चाहिए, जीवन चले के चाहिए। आपने सर इतना समय दिलें, बहुत सारा बातचीत तो हमरे कर रही गलक, और फिर कहियो बैठब तो बहुत सारा बात करब, सवाल जवाब होलक, लंबा बातचीत होलक और बहुत सारा अपने से सीखे के लिए मिलक, बहुत सारा जो मिलक और मिलते रही। आयोग वाला जे अपने कर जे संस्था है ओकर में छुआ मन आवें, सीखें, निःशुल्क अपने सिखाए कर भी प्रयास कर हैं। और हम चाहिए कि ये दिनों दिन और पारंपरिक गीत संगीत और आधुनिक गीत संगीत का समावेश भी होवे और बहुत आगे तक नागपुरी गीत संगीत, नागपुरी भाषा चले। विदा लेवे से पहले फगुआ का सीजन है सर, एगो फगुआ राग कर कोई गीत और उकर ताल, उकर बाद हमरे विदा लेब अपने से। ठीक है, तो अब राहुल इच्छा के पूर्ति करब, इसलिए कि भाई हम दर्शक मन के भी कही ले। और अब अंतिम हमने हमार पर से जोहार है, छुआ मने, बुजुर्ग मने, बुद्धिजीवी मने, जितना भी दर्शकगण है सब कोई के हम तहे दिल से झारखंडी जोहार करी ले, नमस्कार करी ले। और जाग के पहले एक ठो हम इनकर जे राउरे सवाल करत थी, और फिर से हम राउर के दोहराब कि ई सवाल करके हमर मन के राउरे जवान कर देवी ले, जवान कर देवी, बुझाए कि एकदम फिर हम वहे लखे ही जे पुरना हमार जे रुतबा रहे, 40 साल पहले, 30 साल पहले जे रुतबा रहे, फिर घूर के चल आवे ले, बुझाए कि एकदम उसने होए उसने होए चाहिए और उसने ही से लके बुझाए। और ई जुनून जे अखन राउर फिर से कहती, ई जे पैदा होलक है एक दूसरा के बताए कर हम इनके कला संस्कृति के बारे में ई चीज़ और राउर में एकदम खजाना बन के रहो और ही खजाना के जमा करके दुनिया में बांटू, समाज में बांटू, देश में बांटू और हर भाषा संस्कृति कर जितना भी समाज है, बैठका है या जितना भी कबीला है, सब में राउर बांटू, देश दुनिया के बांटू, शिक्षाविद में बांटू, स्कूल कॉलेज में बांटू, जितना भी है। बल्कि हम कहब कि PhD बटे भी ई सब कर समावेश करवाए के चाही। बिल्कुल। हम बार बार कहती यार सरकार के भी हम फिर से हाथ जोड़ के कही ले कि बटे ध्यान दे के, ध्यान तो देवत है लेकिन विशेष ध्यान देवत से छुआ मन कर ये रोजगार और जागी, विशेष रुझान ही बटे हुई उमन के मन आई कि भाई रोजगार के इसमें मिलत है, मिलत तो है लेकिन इके और तीव्र गति से, तीव्र गति से पुख्ता ढंग से इकर और विभाग बनाए बनाए के इकर रोजगार देवो। तो लेउ राउर के एक भजन फगुआ में सुना थी, स्वरचित भजन है। स्वरचित और है हमनी सर। कर ई जे आराधना करत है, का करत ही आराधना कि हम इनकर देवता देवी जे हैं या गुरु जे हैं, मतलब माए जे हैं या गणेश जी हैं, माँ सरस्वती हैं, जितना भी हम इनकर देवता मन है, बिना उनकर आशीर्वाद कर कोई हम इनकर जिंदगी नहीं नहीं चल चले। सकेला। और उमन के आराधना करते हैं। एक तो हम इनकर जे मनुष्य जाति है, हर जाति अपन अपन हिसाब से भगवान के, ईश्वर के, अल्लाह के, देवी दुर्गा के, बजरंग बली के याद करे न या जैसन भी है सबके याद करे न, और उनकरे प्रताप से एखन हमरी मन जियत थी। तो एगो चीज़ अब वही चीज़ के आप रावण के सुना सुना थी। ए हरि श्रीपति शिव ब्रह्मा, श्रीपति शिव ब्रह्मा नारायण के बंदो चरण रज गज बदन के। ए हरि श्रीपति शिव ब्रह्मा, श्रीपति शिव ब्रह्मा नारायण के बंदो चरण रज गज बदन के। ए हरि आदि भवानी सती लक्ष्मी सारो सती। ए हरि आदि भवानी सती लक्ष्मी सारो सती। 33 कोटि गण, 33 कोटि गण देवतन के बंदो चरण रज गज बदन के। ए हरि श्रीपति शिव ब्रह्मा, श्रीपति शिव ब्रह्मा नारायण के बंदो चरण रज गज बदन के। ठीक हो रहा है ना? बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बहुत आपने के आभार सर कि आपने आज पूरा समय हमके दिलें और सर से बहुत लंबा बातचीत होलक, बहुत सारा बात मन होलक, बहुत सारा छूट भी गेलक। आए वाला समय में फिर बात करब। और सर बहुत देश विदेश तक कार्यक्रम प्रस्तुत कर रहे हैं, नागपुरी गीत संगीत के लेके चलत है। एखन यूट्यूब चैनल के माध्यम से भी झारखंडी कल्चर मन के बढ़ावा देवत हैं। कई गो भाषा कर जानकार हैं, बहुत सारा भाषा में नृत्य गीत संगीत भी कई रहे हैं। संगे संगे सज्जल चक्रवर्ती कर कृपा दृष्टि से इनके जॉब भी लागलक, सरकार बर से इनके सहयोग मिलक और नौकरी चाकरी भी कर छुआ पुता घर परिवार सब कुशल मंगल हैं। परिवार में एखन तो नौकरी के बाद तनिक स्थिति ठीक नहीं है, लेकिन फिर भी बहुत हिसाब से ठीक चलत है। और इसी तरह कर कलाकार मन बहुत सारा नागपुरी कर गीत संगीत से जुड़ल हैं, पारंपरिक गीत संगीत से जुड़ल हैं और नाम छुपल है से मन के लाने कर हमरे कर एक अभियान चलत है। उकर में सर के आज हमरे बुलाए रही, शिवशंकर महली सर के, शिबू शिवा। शिवा भी कहे ना सर के, प्यार से शिवा भी कहे ना। तो सर के बहुत बहुत धन्यवाद। और हमरे कर बातचीत आपने मन के कैसन लागलक, यही लखे फिर नया कोई कवि कलाकार मन से हमरे भेटाब और यही लखे बातचीत करब। और ई परंपरा के जे एखन शुरू करी, सर मन कर भी आग्रह है कि इके बढ़ाए के चाही, चूँकि व्यस्तता बहुत होवेल, फिर भी जे समय मिले ओकर में हमके चाही कि जितना और नागपुरी कर गीत संगीत कर सेवी मन के जे पारंपरिक गीत संगीत है, आधुनिक गीत संगीत है, या जे भी लेखक कवि मन है, रचनाकार मन है, से मन के सामने लाने कर प्रयास हमार जारी रही। तब तक लागिन आपने मुझसे विदा मांगा थी। सर, आपने के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और पुनः आपने मन के सब कोई के जोहार, नमस्कार, जय हिंद। जोहार, नमस्कार, जय हिंद।